ఇగే ఆదిలాబాద్ జిల్లా ఉట్నూరు నాట్రొప్ప గుసడి గుట్టగా నేను గోండు పెద్దలకున మా జాతి పెద్దలకున మీటింగ్నగా కోయ పుణ్యం కోండి ಧರ್ಮತ ಬಾರತೆ ಚರ್ಚಾ ತಾಗ್ತಾ ಈ ಚರ್ಚತೆಗ మా ఊరు రాజగోండ సేవా సమితి రాష్ట్ర అధ్యక్షుడు మా ఊరు పేందూరు ప్రభాకర్ సార్ వాతోర్ ఆనే ಇದಕ್ಕೆ మా ఊరు మా సిడమురుగ యోధుడు మా బంటు బాలాజీనವರು వారసుదారులు మా సిడం బాలేరావు సాబు మాజీ జిల్లా మేడి ఉండే ఊరింటే ధర్మ సంరక్షణ సంస్థకు ఉండే బాధ్యుడు ఉండే ఊరు వాతోర్ ఆనే మాకు బచ్చోరు పెరసాపతి వాతే గిరే మా ఏడువీర పెరసాపేన్ జిల్లాతో రుణు ఆయో ఇది మొత్తం దేశం నుర్కోయితురు దకొస్తా నాగోపా టెంపుల్ తో మాజీ చైర్మన్ మళ్ళా ఇందుకే బాధ్యత గల వ్యక్తి మా జంబు సబ్బాతోర్ గిరిజన గ్రామ దేవాలయాల పరిషత్ డగురు ముర్షేనలు మా అనల్ మా దౌలత్రావు సబ్బాతోర్ అనే మా ఏడువీర మాకు మా తిరాని కారితే తిరాని లొద్దితోరు డగూరు మాయనలు ఇందుకే ఏడువెన్ సగత్తగా మా ఊరు మా ఆనందరావు సాబు మా కిందకి బత్తలుగా ఆయన తెగిరి మాకు జర ఊరు బలం మనవాళ్ళు మా ఆయన ఈయనే ఇక మా ఊరు మా బుద్ధి చొకోట ఆయన అయితే మా జంగోని ఆశీర్వాదం చేతనితే జంగోలు ఇంకోతారు గన్ సంస్థ ఆడతారు డగూరు మాయనలు రఘునాథ్ సార్ ఉండే మా ఊరు గోల్డ్ గోవరి రాష్ట్ర అధ్యక్షుడు జనార్జీ సాబ్ ఈ వేరే సాబ్న పురోల్టా తర్వాత మా ఊరు మా గుబ్బే ఇచ్చోడతారు మా పేన్ పాలలు ఆనే కోయ పుణ్యం నేడు దేశ హర్ ప్రదేశ్న సంజుకును ప్రచార చేసారు తాను నెహ్రూ సార్ మా రాష్ట్ర అధ్యక్షుడు అని మా ఊరు ఇది కోయ పుణ్యంనವರು మాగంటే మొక్సలు సీతారాం సాబ్ ఆనే మా వడకత గోష్ఠి నేను లాఖో మాయలు కరికి వర్మ జంగుబాయి చాన్ అంటారు విశ్వంరావు సాబుకు ఆనే మళ్ళా నగ విఠలరావు సాబ్ వాసి తర్వాత పేసా కోఆర్డినేటర్ వసంతరావు సాబ్ వాసి మరి గీతదారు దేవరావు వాసి ಇದು మా కోయ పుణ్యం బారి చెప్పుకుంటే నాకు కేలి వాతలు సూరోజీ మహారాజు కోయ ధర్మ డగురు ಮಾತಾರ మా ಬೂದಿತೆ ಬುಡೆ ಮಾತಾಡ್ರಂಗೆ ಪಾಠ ವಾರದವರು ಈ ಕೋಯ ಧರ್ಮ ಬತ್ತಾಳಿ ಜಗತ್ತೆ ಉತ್ತೆ ನಾಲ್ವಿರುತ್ತೆ ಎತ್ತೆ ನಾಲ್ವಿರುತ್ತೆ ಬತ್ತಾಳಿಂది ಇವು ಸಮದೊತ್ತುನು కరికినకే నన్న ఇందుకే నన్ను 1962 తల్తే నేడు ఎవనలాజును ಕರೀಸೇರನ್ಮಂತಾನು ಇದು నేను బత్తలు ఇతకే తేన్నుగా అమూల్యమైన పెరుస ఇతకే ప్రపంచంగా బచ్చలే ధర్మం అంతగో అచలే ధర్మ అంతే డగూర్ ధర్మ కోయ పుణ్యం గోండి ధర్మ ఇది భారీ ఎంచుకుంటే నేను బొమ్మిత్ మాల్కలీర్ నగవరు మా ఊరు జంగోలింగో ప్రెసిడెంట్ వేస్తారు ముందు ఆకిన వేస్తారు ముందు ఆకిన ఉండి బత్తలు ఇస్తారు పాతలాకి బత్తలు ఇస్తారు తర్వాత మళ్ళీ బత్తలు గాబురి ఆకి ఇస్తారు ఉంది ఉందుంది ఆకి ಲೆಹ್ಚಿಲೋ ಒಂದೊಂದು ಹಾಕಿಗಿರೆ ಮಂತೈತೆ ಇವು ಹಾಕಿ ಬೆಂದಲ್ ವಾತಂಗು ಬಗಟಲ್ ವಾತಂಗು ಎನ್ನುವರು ತುಂಬ ಮಾಡಿ ಕರಿಕಿಸಿಕೊಂಡು నేను మాకు వడకనే సౌరశక్తికి అట్లా కమ్కింతాడు సౌరశక్తికి నా బేస్ బద్దు ఆధార్ బద్దు అట్లా కమ్కిన ఆధార్ బద్దు నాలుగు సగన ఆధార్ బద్దు పన్నెక్కడ కోయపోయిన ఆధార్ ಬದ್ದು ಇನ್ವಡುನು ನಮ್ಮ నేను ವಿಶ್ಲೇಷಣೆಗೆ ಇವಡಗ నేను ಪ್ರತಿವರು ನಂಗೆ ಬಾಲ್ಯರಾವ್ ಸಾಬ್ ವಡಕನೆ ಇದು ಹೀನ್ ಮತ್ತ ಇದಕ್ಕೆ ಹೀನ್ ಆತ ಹೀನ್ ಮತ್ತ ಹೀನ್ ಆತ ಇತ್ತವ್ರು ಅವ್ರು ವಡಕನೆ ಬತ್ತಲ್ಲ ಅವ್ರು ನಡು ಸೊನ್ನೆಗೆ ನೀನು ಕೀತಾರೆ ಹೀನ್ ಆತ ಇದ್ದಾರೆ ಓರ್ ಬೇತ್ತವ್ರು ఈయను మా ఆయన అనుకుంది తన బత్తలు ఇస్తారు భాష ప్రాబ్లం ఇస్తారు మళ్ళీ నేకి ప్రాబ్లం ఇస్తే నన్ను పీతదే కర్రలు ఇన్వకనే అయ్యొక్కి మాకు ఎందుకంటే నమ్మడు వడకత గోష్ఠి బంటి పుడతా ಇದಕ್ಕೆ ನಾನು ಬೊಮ್ಮಿ ಬಂಟಿ ಪುಡ್ತೇವೆ ಅಂಟಿ ಪುಡ್ತಾನೆ ಈ ತಂತು ನಮ್ಮೊಟ್ಟು ನೆರಸು ಸಾಡಿತೇನು ಬತ್ತಲಿತ್ತೇನೆ ಮಾಕುನು ಪ್ರಕೃತಿಗೂ ಮಾಲ್ಕಲ್ಲಿ ರಾತ ನೋಡಿ ಪ್ರಕೃತಿ ನಾನು ಪ್ರಕೃತಿ ಆರಾಧಕರು ಪ್ರಕೃತಿ ತಗ ಬತ್ತಲ್ಮಂತ ಅದನ್ನು ನಮ್ಮೊಟ್ಟು ಪೇನ್గా భావిస్తాడు ప్రకృతి బతలమంత చీజు నమ్మటు వాడుకుంటాడు
ತಾನೇ ನೆರುಸುವಾಗ ಈ ತಲ್ ಕೋಯಪ್ಪು ನೆಮ್ಮನಗುಂದಿ ಸರಿ ಮಂತ ಇತ್ತಗೆ నాకు ఆపతి వాత్పజ కాపాడంతి నేను మతక్కింతిదబ్బ నేను నీ పుణ్యతే నన్ను చొకోట ఆತ ನಿಮ್ಮ ಪೇಂದ ತಾಸಿ ವಾತಿ ಇಂಜಕು ನಿತ್ತಗೆ ನೇಡಿ ಇದಕ್ಕೆ ವಡ್ಕಂತಟು ವಡ್ಕೊಲಿರ್ ಮಾಡಲಿರ್ಕು ಮಾಕುಂದಿ ಸಗಮಂತ ಮೋಡು ವಡ್ಕೊಲ್ ನೀವು ಜೀವ ಸೊಡಿ ಇತ್ಪತ್ತೆ ಮೋಡು ಬತ್ತಲ್ಲ ಅಂತಟು ಇದು ಬತ್ತಲ್ಲ ಅಂತದ್ದು ಡೆಡ್ ಬಾಡಿ ತುಂಬ ಬತ್ತಲ್ಲ ಇಂತೇರು ಕೋಯತೆ ಹಾಂ ಬತ್ತಲ್ಲ ಇಂತೇರು ಕೂರು ಇಂತೇರು ಚೆತ್ತೈನೂರು ಕೂರು ಕೂರು ಆತ ಕೂರು ಆತ ಪದ ಹೆಂಗೆ ತೆನ್ ಮೋಡು ಬತ್ತಲ್ ಕಿಯನ ಹಾಂ ಬತ್ತಲ್ ಕಿಯನ पेन किया అయితే కొంది సిస్టమ్ ఇతకే మావను ವೇಂತಲು ಪೇನ್ ಕಿಯನ ಅವನು ಕೂರ್ತಗೆ ನಿರ್ತೆಗೆ ಅವ್ರು ಬೇಕೆ ಸೊತ್ತವ್ರು ಅವ್ರು ಬತ್ತಲಾತವ್ರು ಇನ್ವಾಲ್ವ್ ಮನ್ನು ಇದಕ್ಕೆ కొన్ని వాసికును కొంత మీరి మీసికును బతంగు కీసేమంటారు ಇದಕ್ಕೆ మాకు సోరా సత్తిగినలి సోరా గురూరు పుడతారు ఊరు గురూర సరి నేడిಗೆ ತಾಕನ ಅದು ಗುರೂರ ಸರಿ ಇದ್ದಾಗನೇ నేడు ఇది మా కోయ పుణ్యం ಅಂತ ತಾನು నేడు మా ಅರ್ಕ ಮಾನಿಕರಾವ್ ಸಾಬು ಬಗೈತಾಗ ಸಂಜೆವಂತವ್ರು ಮತ್ತೆ ರಿಕಮ್ದಾಂತವ್ರು ಬತ್ತಾರ ರಿಕಮ್ದಾಂತ నేడు ಬಸ್ನ ಸೊತ್ತೆಗಿರಿ 10 ರೂಪಾಯಿ ಬಾಗಿಲಿ ఉంది జోకత ట్రూపున్ సొత్తెకే 20,000 ಮಾರಂತ ಆನೆ ಪ್ರಭಾಕರ್ ಸರ್ ದಾಂತವ್ರು 20,000 ಮಾರಂತ ಅಂದ್ರೆ ఢిల్లీ ಸೊತ್ತೂರು ಲಕ್ಷ ಮಾಸ್ತಿ ವಾತೇರ್ ಈಚೋರ್ ಬೇರೆ ಖರ್ಚು ಕೀಸಿಕೊಂಡು ಅಂತಿರ್ತೆ ಇದು ಭಾರಿ ಹೀನ ಅಂತೈತೆಗೆ ಮಾಕು ವಡಕವಾಯೋ ದೇಹವಾಯೋ ನೆರುಸವಾಯೋ ತೆಗೆ ರಾಜಾರಾಮ್ ದಿವಸ ಸೊಡಿತಾ ರಾಜಲ್ಲಿ ಇರ್ಮಾತಾಡು ಮೊಕ್ಸಲ್ಲಿ ಇರ್ಮಾತಾಡು ಬತ್ತಗೋ ಮಾತಾಡು ಸೊಡಿತಾ బతి మాకిందుకే బత్తాలు ఇత్తకి మా వెడిల్కు ఆస్తపిన మాకుంది చొకొట్న సరి తొక్తారు బత్తలకి ఇద్దరు రాజుల రోజులు పోయినాయి బతి ఇందుకే కుమ్రం భీమున పోరాటం జరిపియని జరిగింది కుమ్రం భీమున లెక్క తలిపి ఇత్తకే నేను కుమ్రం భీము बतल से आटी की तो रिजरित के हेमंड और तो भारत देश नोर मायनला दूसरो देश नोर तोड़ो ये माक रिसर्च की होते रिसर्च की पजोर प्रपंच मेधावी इचर पर स धर्मत मनता जरी तोर ओनो पुड़तोर पेडन मावो पुटी ने की तुम तोर ओना बाई को साथे के मावा ने की तुम तोर आणि बोरो फर्स्ट डायरेक्टर प्रताप वातोर और बोमडलांदोर बोमडाल सूरोजी महाराज नो शिष्यला से कोण कालकर से कोण तुम तोर इतके बारी इतके सद्बुद्धी वायना सद्बुद्धी सिल्वे सत्ते बताया कनिकपैन पूल बेजवन जी यादी तगरता तरवात 10 ಲಕ್ಷ ಮಾಯಿನಲ್ಲಿರೂ ಬಾಂಬ್ ವಾಡ್ಸಿ ಜವಕನಾಯಿ ಜರಿತ್ತೆ ಅದಕ್ಕೆ ಬತ್ತಲಿತ್ತೆ ನಿಮ್ಮ ಪೇನ್ದುನ್ ಮರುಂಗ್ತೆ ನಿಮ್ಮ ಸೈತನಾತಿ ಕಾಪಾಟಿ ನೀಕು ವಾಯುತೆಗೆ ನೀ ಪೇನ್ ಬಗಮಂತ ಈಗ ಸಂಜೆ ಕಾಲ್ ಕರೈತೆಗೆ ವೀರ ಪೇನ್ದಾಗ ವಾಸಿ ಕಾಲ್ ಕರ್ತೆ ನೇಡು ಅವು ಸಂಬೀರು ದಕ್ಕತೆ ಇತಕ್ಕೆ మాకు భారీ వాసారు మంతే కైదగ బేలి ಮತ್ತೆ ವೀಸಿಮ ಅಂತ ನೇಡು ಧರ್ಮ ಬಷ್ಟೇ ಮಾತಾ ಇಂಜೆ ಕೊನು ಅಂಟಿ ತಳಿ ಇತ್ತೆ ನೇಣಿ ಅವನಲ್ಲಿತ್ತಕ್ಕೆ ನೇಡು इकेन मंत्री लोकुर बालेराव साहबानी जंगू साहब धर्म जागरण इंजरे उन्दी कार्यक्रम तणते धर्म जागरण इन दौलतराव मोक्सल येतलागर ते वोनु सिडका वार्षिकोन वर बाहरी त धर्म तोनु प्रीतोर काबट्टी निम बस्ते मासी मंत्री बापू नीकोन सुद्दी की याना इंजरे इंजिकुनु ओन सुद्दी की वाल कार्यक्रम बगा कियाना नागोबाना तेर कियाना सिलते कपला इतर तेर कियाना सिल्वे सत्ते बघा पद्मलपुरी काकोनाते कियाना सिल्वे सत्ते मावा अंबोरतेर कियाना ई कोयतूर साठी पटाडूर साठी टोयटलीर साठी पुजरकुन साठी ऊर्गिर बगते जागा तानी एंडुस्ती बहन कियाना जकुनिते उंदी 20 साल कोनसीडु 20 साल कोनसीडु गोंड राजनु मा कोय धर्मता तत्व और पुड़ता तलते और PhD आसी प्रोफेसर आते तेरे वो मत कायतो मतम बासमती येची मतम ओन मल्ल मा कोय धर्म तग तरवाला आता अदंत महांतरने इनवलिनके मग मावर नेकी मंत अव नेकी पीसिकुन तरुसर साठी नेडिदु कोय पुणे मुन साठी नमडके केंची वांतट मती गवर्नमेंट रिप्रेजेंटेशन कीसे सिलवाट आणि पब्लिक नगा वोसे सिलवाड ते माको मावा पैसा वडीत संजयमंत अन सोंदसी इवकने कोयपुने मुन साठी बोर काम तो अंतटो ऊर करे मातोर तोडो बाहरी रोहाना कागुत रोहाना रोहत पज अंत इतके नडुम ग्याप मंत इगे नाटे काम मंत तक दिल्ली मंत नडुम बेरे बोर मंतेरू ऊर बतते धर्म चावसुलूर ऊर मंतेर
ರಿಕಮೆ ಕೊಯ್ತೋರು ಮತ್ತಕ್ಕೇನೆ ಕೊಯ್ತೋರು ಮಂತೋರು ಇಂತಾರೆ ಸಿಲ್ವೆ ಸೊತ್ತಕ್ಕೆ ಸಿಲ್ಲೆ ಇಂತಾರೆ ಅದೇನು ಸಾಟಿ ಇದೇ ನೆರುಸೇರ್ నేను కంటూరు అదే తాను నెరుసోసాటి నేను మాణిక్రావు సాబిಗೆ ಮತ್ತು ಸಂದಿರು ಇದಕ್ಕೆ ಇದನ್ನು ಆಲೋಚನೆ ಕೀಸಿಕೊನು నేడు ఊరుకును నినాదం బతలు దోస్తారు ఇతకే తమ దోస్తరికి ఉండే ಬೋರ್ దోస్తరికి బతి ಕ್ರೈಸ್ತವ ಮತಂನ ಸೊತ್ತರು ಎಷ್ಟು ತಲ್ತೆಂಡನ ಐತಾರೆ ಬತ್ತಲಿತ್ತಾರೆ ಎಷ್ಟು ತಲ್ತೆಂಡನೈತೆ ಇವ್ರಿಗೆ ಮತಂನಲ್ಲಿ ತೆಂಡನ ಹಿಂಗೆ ಡಿಮಾಂಡ್ ಮಂದನ ಬತ್ತಿ ಎಷ್ಟು ತಲ್ತೆಂಡನೈತೆ ನೀ ಪಾಪ್ಯುಲೇಷನ್ ಬಗಮಂತ ಬಗದ ಅಂತ ಮಲ್ಲ ತುಳುಕುರೆ ಅಮೇರಿಕೆ ಅಂತೆ ಬತ್ತಲ್ ಅದನ್ಸಾಟಿ ಮಾವ ಡಿಮಾಂಡ್ ಬತ್ತಲ್ವ ಅಂತೈತೆಗೆ ಯಾವ ಊರು ಮತಂನಲ್ಲಿ ತೆಂಡನ బతి ఊరు బతుమటంనే వాయన కోయ మతంనే వాయన కోయ మతంనే ఊరు వాయిల తయారు మంతే ఊరుకు బద్రూపంనే నెహనైన వాడును నమ్మటు అనుకూలమైన జాగ కప్లై అనుకూలమైన జాగ పద్మల్పురి కాకు బతల్ बच्चों जो का वेर मोक्सल येर मिहन तोरो मिहिर अगर बच्चों जो का मिहन तोरो मिहिर बच्चों जो का माव विनायक महाराज बोटमिटु संतरो सिलते कैलास महाराज बोटमिटु संतरो सिलते बोरू और किसान राव महाराज मिटू संतरो सिलते बोर मिटू संतरो मिटू सिर सिलते मोक्सल मिटू संतरो मिटू सिर ओरुंडे मिटू सोल ई बूते वीरुंडे मिटू सोल ते निवोदना जगड़ सुटकिसी माव जाति रीति बाहरी तरन साटी ಇದೊಂದು ಚೊಕೊಟ್ಟಿನ ಅವಕಾಶ నేను ಇದು ಸರ್ಕಾರ మాకుంది గిరిజన ఉత్సవం సీత మా సపరేట్ రిలీజన్ మంత తాను రిలీజన్ తుంతరన్సాటి మొట్ట ఇందుకే ఇచ్చివేలకి మేధావులు మంతారు ఇచ్చివేలకి మేధావులు మంతైతే మొమ్మటి 0 మంతాడు 93 మంది మంతారు లిస్ಟ್ನಾಗ మొట్ ಪಾಪ್ಯುಲೇಷನ್ ಬಚ್ಚೋರು ಮಂತ ಇದಕ್ಕೆ 4 ಲಕ್ಷ అని మావారి సెన్సెస్నాಗ మావారి రిపోర్ట్ బచ్చోరు మంత 93 మంది తెన్నే నోటు 93 మంది కాడికి 4 లక్షనే వాకాడికి వాళ్ళు కరే మాతురూరు మునే పోయాన తెకే సరే ಬೋರ್ ಬತ್ತಲ್ ಕಿಂತರ ಕೀ ಬತ್ತಿ నేడు పాడి ఇంతటి సగ ఇంతటి పేన్ ఇంతటి వేన్ ఇంతటి కాబట్టి ఇది పాదిలే ఇదే నెరుసం సాటి నన్ను మేకిన్కే ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಕೀಸಿ ಕೋರೆಂಜನ್ಗೆ ಇವಾಗ ಬತ್ತಲ್ ಇತ್ತಕ್ಕೆ ಕೋಯ ಪುಣ್ಯಂನ ನೋಡು ಬಾರಿ ದಾಂತಾడు ಇದಕ್ಕೆ ಅದು ರಿಪೋರ್ಟ್ ಎಂಟೆ ಬಾರಿ ಯವಾನ आणि ಈಕೆ ಪಬ್ಲಿಕ್ನಾಗ ಇರ್ಸೊಂದಾನ ನಿಮ್ಮ ಅವ ಗಾವುಗಾಡ ತಗ ಸೊಂದಾನ ಎಂಜುಕೊಂಡಿದ್ದಕ್ಕೆ ಕೊಬ್ರೆ ಸೀಸರ್ ಮಂತಾಡ್ಕೆ ನಾವು ಮಡ್ಸಿಲ್ಲ ನಾಟೆ ದುರಳಿತ ಕೊಬ್ರೆ ಸಿಲೆ ಹಾಂ ಮೈನಸ್ ಆತರು ಕೊಬ್ರೆ ಏತುವೆ ಸೊತ್ತಕ್ಕೆ ಬತ್ತಲ್ ಕೊಬ್ರೆ ಸಿವೆ ಸೊತ್ತೆ ಬತ್ತಲ್ಲ ಅಂತೈತಕ್ಕೆ ಒನ್ನ ಪುಡ್ತಗ ಸೊನ್ನೂರು ಒನ್ನ ಮರ್ಮಿತಾ ಸೊನ್ನೂರು ಇದೊಂದು ಮಾವ್ರ ದೋಸ್ತ ಸಿಸ್ಟಮ್ ಅದು ಮಾಗಿದ್ದಕ್ಕೆ ಬತ್ತಲ್ ಕೊಬ್ರೆ ಕಟ್ನ ಸಿಲ್ಲೋರು ಅವರು पंचनाग ಅವರು ಮತ್ತೆ ಕೇಪರು तेर मावर खरल की नकली जरे कुलम सर्टिफिकेट सीने के कुल पेद्द संतकम ತುಂಗವಲ್ ಮಂತ और ये समझो आलोचना किसी कुछ संतकम ತುಂಗवे के उन रिजर्वेशन वायो इतके माक सपरेट मा आचारम रीति विचार मंतंजरने 5th शेड्यूल वात जरे नेडी चोरवेले माक मंत ते नेड माक परिस्थिति बतल मंतते माकू ते रिलीजन कोड वायना उंदिते मा भाषा 8th शेड्यूल ता वायना उंदिते बेरे मा इदके मधु 5th शेड्यूल तुन प्रोटेक्शन कियाना 4वदी बेरे माक नाण्यतमैन विद्यायन इनके वकील साहब मंतोर कोर्टना बहानी त्यान वर्तके बतल केंतने में रोपदूर शांति अने तरीकते वर्तके तन कॉन्फिडेंस इल्वे सत्तके आयरी ಅದನ್ನ ಸಾಟಿ ಮಾಕೊಂದು ವೆಡಿಲ್ಗೆ 4 ಸರಿಂಗಿರ್ತಾರೆ 4 ಸರಿನಾಗ ಗಾವಗಾಡತ ಸರಿತಾಗ ಮಾ ಪುಟ್ಟಿನೇಕಿ ಮರ್ಮಿನೇಕಿ ಸಾನನೇಕಿ ಮದಂತ ಇವೇಕು ಇವು ನೋಯ್ಕಿನ ತುಂಗನೆ ಮಾ ಕೋಬ್ರೆ ಕಟ್ ಮದಂತ ಅದೇನು ನೆರುಸಲಾಗದು ಕೋಬ್ರೆ ತಗ ಬತ್ತೆ ಹಿಂಸಸಿಲ್ಲೆ ಆನೆ ಮಾ ಪಾಡಿ ತಗ ನೋವೋ ಮದಂತ ನೋವೋತ ಬತ್ತೆ ಹಿಂಸಸಿಲ್ಲೆ ಆನೆ ಉಂಡೆ ಬಂದು ಪೆರ್ಸಪೇಂದಾಗ ಹಿಂಸಸಿಲ್ಲೆ ಮುಟಿ ಪೂಜೆ ತುಂಗಂತಟು ಮುಟಿ ಪೂಜೆ ತ ಬಂಟಿನ ಹಾಜಿರಿ ಆತಗಿಸಿಲ್ಲೆ ಬಾರಿ ಆಚಿಲ್ವಿ ಪೆರೇಕು ಅಗ್ಗ ಬತ್ತಲು ಒಂದೇದು ಬಂಡಾರ ಮಂದ ಅಂತ ನಿಮ್ಮ ಬತ್ತಲಿಂಜ ಕಾಲ್ಕರ ಅಂತ ಪೇಂದು ನಿಮ್ಮ ಬದ್ದೆ ಪೇಂದು ಕಾಲ್ಕರ
బతి బతలు తాను తీసుకునేది కీవర్డ్ సాటి ఇది కీవర్డ్ ಮೇನ್ ఉంది ಬತ್ತಲ್ ಇದ್ದಕ್ಕೆಂದಕ್ಕೆ ಇದಕ್ಕೆ ಮೀಟಿಂಗ್ ಒಂದು ಮೇವಡ್ ಸಮದಿರು ಹಟೆ ಮಾತಿಟ್ಟು ಇದು ಹಟೆ ಮಾತು ಬಾರಿತೆ ಮನೋರಂಜನೆ ತೈತೆಗೆ ಡೆಸ್ಕ್ವಾಲ್ ತುಂಗಲ್ ಇದ್ದಕ್ಕೆ 4 ಗಂಟೆ ಮಂದ ಪರ್ಕಟ್ ಮತ್ತು ಇದು ಕಠಿಣ ಗೋಷ್ಠಿ ಅಂದ ಅದೆನ್ಸಾಟಿ ಏನು ದಕುಸನ್ಸಾಟಿ ఇందుకే రిలీజన్ కొడితే తాకుస్తామంటాడు విహవాసేసిలే నేకి తాకుస్తామంటాడు తాను ముమ్మటి ఎందుకే ಈಗ ಕಾಗುತ್ತ ಲೀಕೀಸನ ಕಾಗುತ್ ಲೀಕೀಸನ ಐತೆ ನೋಡಿ ಪೂನಾ ಕಾಗುತ್ ಲೀಕಿ ಅನೇ ನೋಡಿ ಬತ್ತೈಸಿಲೆ ಈಗ ಇಂಗ್ಲೀಷ್ ಅಂತ ಇಂಗ್ಲೀಷ್ನ ಗ್ರಂಥಲ್ ಮಂತ ವಡ್ಕ ಹಿಂದಿ ಅಂತ ಹಿಂದಿತುನ್ ವಡ್ಕ ಉಂಡೆ ತೆಲುಗು ಅಂತ ತೆಲುಗು ವಡ್ಕ ಕೋಯ ಅಂತತೆ ಕೋಯ ವಡ್ಕ ಸಿಲ್ವೆ ಸೊತ್ತೆ 4 ಸಗನ ಕೊಡ್ತಿದ್ದ ಉತ್ತೆ 4 ತೆತ್ತೆ 4 ಇರಿನವಲ್ ನೇಕಿ ತಗ ಅತ್ತಕ್ಕೆ ನಂಡಗುರಿಂದ ಪರಂಗಿ ಬೊಟ್ಟ ಈ ಮೀರೇಮ ಅತ್ತಕ್ಕೆ ಕಾಮ ಅಂತ ಆನು ಮೂರು ಸಮದಿರು ಮಾಯನ್ ಅನ್ಕೊಂಡಿತ್ತಂತ मोठ बोनवर उसारेमंटाడు ಮತ್ತೆ ಸಮದಿರ್ ಸಾಟಿ ಉಸರಾನ ಸಮದಿರ್ ಸಾಟಿ ಸಪೋರ್ಟ್ ಆಯನ ಅದೇನ್ಸಾಟಿ ಮಾకు ನಾಡಿ ಕಷ್ಟಮಾತಕ್ಕೆ ಬೋರ್ ಅಂದಿರ್ ಕಷ್ಟಮಾತೆ ಮಾಕುನ್ ಬೋರ್ ಆದಿಕ್ಕಿಂತ ಬೋರ್ ಆಪುಸ್ ಅಂತರು ನಿಮ್ಮ ಅಸ್ಕೆ ಪೇಂದು ಆದಿಕ್ಕಿಂತಿ ಥೋಡ ಪೇಂದಿ ಭಗವಂತಿಯೋ ನಾಕುನ್ ಕಾಪಾಡని జరిగింది ಅಸ್ಕೆ నీకుంది బతల్కింత నీకుంది లైన్తో ಅಂತ నీకుంది లైన్తో అంత నీ ఆత్మత బతలు వాసి లైన్తో అంతస్కే నీ మీకే మయంతి అదేంటి మౌట్ ఇది ఉంది మావ గన్గోతిన వాళ్ళు బతలు గన్గోతుంది వస్తారు తేనుకు మీరే మాసి తాకవడం అంతా తేనుగా నేంతా కుప్సలి నేంతా అవెన్ పూడ్సికొను నేను ನಮ್ಮ ಸುದ್ರಿಕಿ ಕಟ್ಟಿಂಜರೆ నేను ಬತ್ತಲು ಇದ್ದಕ್ಕೆ నేను ರಾಷ್ಟ್ರಪತಿನೇ ಕರುಂ ವಾಯಸಿ ಸೇಸಿ ಇಚ್ಚಿಲ್ಲರು ರಾಷ್ಟ್ರಪತಿನ ಕರುಂ ವಾಯಸಿ ಸೇಸಿಲ್ಲೂರು ತೆನ್ನುಮೋಟು ಮಂತಟಿಕೆ ಲಕ್ಷ ಮಾಯಿಲಲ್ಲಿ ಮಂತಾడు ಮತ್ತೆ ಅಕ್ಕ ಊರು ವಾಯಸಿ ಇಚ್ಚಿಲ್ಲೂರು ఊరుగన్న మోడు సొంత పరంతటి బత్తాడు దాంతటు ఇతకే ఉంది गोष्टी चुडूस गोष्टी स्वतः महिना ताकता गोंडवाना झेंडात परो बरोबर अति तेलवितोर मायनल ಇದು गोंडवाना झेंडा ಇತ್ತೋರು बरोबरವರು ವೇಷಧಾರಿ ಬರೋ ಋಷಿ ಒಂದು 3 ಪ್ರೋಲ್ಟ್ ಜೆಂಡಾ ಆಯೋ ಇತ್ತರು ಇದು ಗೋಂಡವಾನ ಜೆಂಡಾ ಆಯೋ ಇದ್ದಕ್ಕೆ ಗೋಂಡವಾನ ಜೆಂಡಾ ಅಂದಿದ್ದಾರೆ ಛತ್ತೀಸ್ಗಢ ತುರಿತಾರೆ ಉತ್ತರ ಪ್ರದೇಶ ಇರ್ತಾರೆ ಮಧ್ಯಪ್ರದೇಶ ಇರ್ತಾರೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಇರ್ತಾರೆ ತೆಲಂಗಾಣ ಇರ್ತಾರೆ ಆಂಧ್ರ ಇರ್ತಾರೆ ಅಪ್ಪಜ ಸರ್ಕಾರ ತೋರು ಪನಿಷ್ಮೆಂಟ್ అయితే ఊరికి మారి రిలీజన్ గురించి ఊరికి టావైస్ వెళ్తే ఊరు బత్తాలకి అంటారు बोन वे हांतर किरून कंट्रोल कीम लॉ एंड ऑर्डर प्रॉब्लम वायुसेन म्हणजे पोलिसून राहते मग माऊर बतल किती तावा एक से एकदम ओनर रोन संजीव ओनर रोतून तेणसी वाढते हां असके पता की इथे काय నేను ఓరు మా ధర్మతున్ బస్టికి ఇవాళ ఖరాబ్కి ఇవాళ మా ఆయనను ఓన సీర్కనల్ తెడిసి వారిసితే నాడి బోరే వాంతరు వాయోరు ते आतल पनिष्मेंट नेड राष्ट्रपतिन वायसी चिल्लूरगा वायसी चिल्लूरते नेड वेइलोको वरोवरो लात पासी पूडसे मंत बारी वायसी चिल्लूरिंजे ಹೀಗೆ ಇನ್ಸಾಟಿ నేడు ಹೀಗೆ ಬೇಸ್ಮಂತ పాడికుప్పల్ లింగన్న ಬೇಸ್ಮಂತ పద్మగుడి కాకుండా ಬೇಸ್మంత సమృత ಬೇಸ್మంత కాబట్టి మోడ్ నెరుసేర్మంతాడు కాకపోతే ఇంకే తమ సారుకు సురుకి తదేను మోడ్ మహకే ఊంకాడికి ಭಾರಿ ಕಡೆ ಇತ್ತಗೆ నేను ಮಹಾರಾಜಕನ ಕಾಮ್ ಅಂತ ಸೆಲ್ತೆ ಕಟ್ಟೋಡರ ಕಾಮ್ ಅಂತ ಸೆಲ್ವಸತ್ತೆ ಮೊಕ್ಸರ ಕಾಮ್ ಅಂತ ಊರ್ಕೊಂಡು ಬೊಟ್ಟು ಮಿಟೂಸಿ ಮಾವ ಜಾತ್ರೆ ರೀತಿ ತರ್ತಾರೆ ಊರು ವಾಂತೊಮ್ಮಿಂಜರೆ ಊರು ಅವೇರ್ನೆಸ್ ಆತಾರೆ ಸಿಲ್ವಸತ್ತೆ ಬಾಲೆರಾವ್ ಸಾಬ್ ನಂಗೆ ಬತ್ತಲು ಇತ್ತರು ರೋಕಲ್ ಬಂಡ ವಾತೆ ಮನ ಅಂತಾರ್ಕಿ ಬಾಲೆರಾವ್ ಸಾಬ್ ಉಂಟಾವ ರೋಕಲ್ ಬಂಡ ಬಾನ್ ವಾವರ ಜಂಗು ಸಾರ್ ಟಾವಸಿಲೆ ನೋಡ್ಕಿ ಟಾವೆ गोंड राजगोंड सेवा समिति बिचड़गुट्ಟ तग ಇದು ಮಾವ ಆದಿವಾಸಿರ 17 ತಾರೀಕಿನ ఉత్సవాत साठी निर्माण रोपवाता అనే మావ ఇది చర్చంగ్ తాక్తాం మా ధర్మం గురించి అని ఈ కోయా పుణ్యం గోండి ధర్మ बतला ಅದಕ್ಕೆ ಮುಗಟ್ ಕೊಯ್ತೂರು ಮತ್ತೊಮ್ ಕೊಯ್ತೂರು ಪುಣ್ಯ ಕೀತೋಮ್ ಪುಣ್ಯ ಕಿಸಿನ ರಾಜವಾಣ ಸುತ್ತ ಮತ್ತೆ ಅದೇ ಪುಣ್ಯ ಮಾಕಿಂಗೆ ಕಾಮ್ ಸಿಸೇರ್ ಮಂತ ಇದಕ್ಕೆ ಮಾಕ್ ಸರ್ಕಾರ ಗಿರ ಸುಳ್ಸಕ್ಕೆ ಮಂತ आणि
कोई अपुनेम गोंदी धर्मता तनव संस्कृति तुम जति कीवड तनव धर्म तुम जति कीवड तन सगा सारथी जति कीवड ई नुंदी मावा कोई अपुनेम ना सावरस्म नींडू भारत देश रोपो 1881 ते 72 यवनाल मावा कालम मत्ता 1872 ते 1941 पर्यंत मावा कालम मत्ता इंगे वीर के हिंदू लोकूर इंग मुहूर्त 4% 5% मंतर अत कालम नागा माकुम तमग मेरी कीसी मम किचोर करोल नमक हिंदू मंत मिंगी माकुम हिंदू मत नगली कितर बगली कितर मग टावच आहने मरला मावर कोई मेधावी लोकूर ई हिंदू लोकूर म्हणता आणि मुस्लिम कुन म्हणतात ख्रिश्चन तुन म्हणतात जैन म्हणता आणि मुस्लिमान बरन कुन सिखून म्हणता इन सारू कालम म्हणता आणि माग भारी सिले इथे सुप्रीम कोर्ट ना केस वाट के गोंड नाट हिंदू इंडिया के सुप्रीम कोर्ट गिरा पैसा से तो सुप्रीम कोर्ट माग खुशी कीता बता निमट हिंदू आई उठते नहीं बतला चले सर नमक हिंदू आयोम इथे के ताना बतल मंत मतलब इथे के हिंदू लोग को हिंद किंतर नमक गोल तो हिंद किंतम ती उरा न मागा मत जुड़े मायोम पूरा पेन अलग मंत माँ पेन अलग मंत माँ साता पूरा अलग मंत माँ अलग मंत हिंद मरमी उरा अलग मंत माँ अलग मंत माँ कल्चर तक जुड़े मायोम ममक हिंदू आयोम इतने के आज के गोल नाट हिंदी जो मागा लागे अलग हाथ पर जब माकुम इन बतल पाचले धर्म कोट धर्म काल मत के ममक की समझे आदिवासी 9 जाति अंत 40 जाति 42 जाति अंत मावा कालम नगली की भारत देश माव लोकसंख्या म्हणजे करे माग इदु मावा धर्मकोट तानसाठी मला धर्मकोट कालामून साठी उन्ही सब्जेक्ट म्हणतात मला दुसरं मा धर्म कालम ते मग सिरगंतीत साठी आते धर्म संस्कृती बचक्यांसाठी बुनेते पीडीतून बेरन कोण जागृत क्यांसाठी नेंडू कागूत करेना इथे के कोणी लोकूर कागूत करीसी वेली आपिसार काते ऊर मावा धर्मातून बुडी किते आणि जो खेडेने म्हणते ऊर धर्मातून बरोबर नेरुसर म्हणते नेंडू करीतेर आपिसार कातेर मास्तर कातेर बद्दे नौकरना कातेर इंगे ऊरकू माँ धर्माते मारमी कियो माँ धर्माते पेन कियो कोनी लोग हिंदू धर्माता का संजी पूरा दिना का जय नाची और तरपुना मीटिंग की सिक्के आर्य लोग हिंदू लोग ऊरा सटता का बंधु कीर्ति माँ को पायन साठी मावरे पाईवा इके छत्तीसगढ़ पुलिस वाल किर कोई तुरे नेक्सलेट किर कोई तुरे पूरा रिमोट क्वांटर बगमणता दिल्ली मुंबई कलकत्ता हैदराबाद इमान अगटल रिमोट दाबी गीते मावर मार जाओ तापू माँ धर्मातून महागाने पोटी म्हणतर माँ धर्मात महागाने किसे म्हणतर कागूत करीतूर म्हणजे गिरा माँ धर्मातून पर वीर माँ कोई तुर करीत तुलकुर कर्मे के बताल दूसरा जाति कर्मे के बताल पूरा धर्म छोटी की तर बताल पूरा धर्म और छोटी की पूरा जो नीति नियम छोटी की बत्ती माँ लोग करे छोटी की शिकून मराठी क्या शिकून ऊर माँ चटता बंधू भांडे शिकून माँ को पायांसाठी मोपासी म्हणते तांसाठी ममट्टू तुडगादल तुडतोम नंगा इतरू गाबुरी हाकी नमट्टू गाबुरी हाकी तगा विदरी किंतोम सकरे मोस्तूर किंतोम आणि जाते के वन तोडी किंतोम आणि बेन कोरमार किंतोम कारून किंतोम आणि तुम करू म्हणजे कोण जास्त बेंदर दांत मी किंतोम कोणी लोकूर किसे सिल कोणी लोकूर माळीस किंते कोरमार के उरा सुतर पेशियो मी डायरेक्ट बोरे तुम सिंत्यात आज पेन था करोडरी थाव ते इजेटल बुर्दल और दायना ते
डायरेक्ट वचीन तर इద్దరు मावा धर्म संस्कृती आहे त्यासाठी इमा मर्मी पेन महागा बेल्ले नेकिने सगुन सारी मनता बेड्डेंग मनता मागा सुरवेರ್ತಲಿರ್ मनतेर सुरवेರ್ತಲಿರ್ತಕ್ಕೆ सिमगताग मात्र मनतेर विमान मर्मिना मात्र मनतेर आणि मर्मिनागा सुरवेರ್ತಲಿ मनतेर पेंदागा सडीर मनतेर इन मागा दी नेकी नियम वो डगुर मनता तांतन पारिक्यांसाठी तांत ब्रेंकुनु निरसनसाठी कोय पुण्यमान तांसाठी उंडे विहलीर रेहतेरे बती इन मा वांदू तांसाठी నేను సర్కార్చే వాత ನಂಗೆ अर्ध सारी तो कोलबोडीतून 1000 चिंतनित्य और रोप मत्तंग आपण टॅन्सी उठी తీసుకొని తాను తయారు చేస్తారు ते ओलगिरोदी पुणे लागंत నేను गरीब मांडनागा मर्मिग लक्षले पेडी म्हणता ते तोंड ₹1,00,000 सिंगतन इंजिकून बेरेन्कुनु अदुंडे मर्मी कीसे म्हणतात बत्ती मा समाजनागा मराठी हेन की कडेंचे माकत लागाल ते तिनले दाकाट बत्ती मार साकरेकी वालसिले नेंडु हिंगे आहिर की वालसुडकिना भांडे अंतार बासांग अंतार दुकानतून फायदा अंतार कपडे अंतार दुकानतून फायदा अंतार अदे बेरेन्कु नोरिनवरनागा वाढते के 1000-2000 न वस्तु तರಂತಿ ₹1000 वाढते उन्हार्ದು मर्मी खर्च ಅಂತ 6 महिने ನಾವು जिंदगी खर्च ಮಾಡ್ತೀವಿ और जिंदगी सारखे ಮಾಡ್ತಾರೆ कोणी खेती आणतात त्यासाठी पोया पुणे गोंडी धर्मातून बचिक्यांसाठी मा समजित बाध्यता म्हणतानी मराठू ಹಿಂಗೆ ಜಗಕ್ಕೂ ಎನ್ನುವ ತುಡುಕಿನ್ನುವ తన ధర్మత్వం సుటికి ఇవ్వకనాయే నేను ఓరానికి తరించి మరాఠీ రానికి ఇవ్వాల్సిలే నేను బ్రెన్కును మా కేడేనే బ్రెన్కును मध्ये पुगार पोरी चिंतेर आणि सुजूड पोरी चिंतेर नागा भारती नाता टोकुड म्हणता टोकुड पोरीची कटिंतेर आणि बेंडकून पेरसाम पेरनागा बेंडकून पलकल पोरीची कटिंतेर ಇದೊಂದು ಮಾವ ಕೋಯ ಪುಣ್ಯಂ ಗೋಂಡಿ ಧರ್ಮತ್ತून ताकते म्हणतात हेलताने म्हणतात बत्ती अव कोणी मराठी ताकूस्तकने मग बदे पेन एक बरकत यार आज के सारी कोण आती मळे इडतोर नाती नडीन माळ आता लेकीते मतर वन थोडं पेन वाढता आणि उमरा भीमुगिरा लेकीते मंजिनेवर गोली बाते वन गोली लागवेके इतर पवित्र मायनल मतर अजमोडी मराठी राहणे तयार आहे म्हणजे के ನಾವು ಅಗುದೊಳಿ ಗುಟ್ಟತ್ತ ಕೋರೆಂಜಂ ಅಂತ ತನ್ಸಾಟಿ ಒಡ್ಕಾನ್ ರೂಪು ನಾವು ಗಲ್ತಿಗಿರ ಚಿಮ್ಮದಾರ್ ಮಾವರಿ ಆಂದುರಿಂಜಕ್ಕೆ నేను మాప్కి నిరింజಕ್ಕೆ అని కోయ పుణ్యం గోండి ధర్మతో సరి తాక నిరింజಕ್ಕೆ నా రణగోటి టీకే మాప్కి జై సేవ జై ప్రసాద్ జై గౌరవ జై ಕೋಯ ಪುಣ್ಯಂನ ನಿಬಂಧನಕ್ಕೂ कोड म्हणता निबंधनातून मराठी पाकिस्तानात म्हणता मावर सीताराम सावितरने मावर वकील सावितरने और मी पेदरना वाटता पेंचरन తర్వాత के पाकिस्तान की इवल वेले అవసరమే म्हणता ఇంకే తన వకీల్ पेकिन बारते मावा नगले रेडी पास्टर भाई बताले बाकी वो कन्वर्ट आत म्हणता आणखने मराठी ऑफिसर नाही जेते की मावा इंगे पेरसा पेन्ना कोगा के इते के वायुरु बारी जेते गुत्न माड तप्पु गीत मिंते ऊरू मराठी कीवे गिरे बसी उंडे बेल्ले कट्टु दिटम कियने जेते की बेल्ले हम दिकियने जेते मा वेडिल कुंता स्वायमण मंद इनवले मंत प्रति मा वेडिल कुंगे ಒಂದೊಂದು ಜೋಕ इंके करिबारी काणी माड बाय वेले करितम पेकिंगिरे वेलक करीतो म्हणजे जिकून भैया बाबा नंकेज वाकने पेदल ना बेस पंकेज वाकने बाजू सरी ताकंत हाना आसी इनके मुस्लिम्स ने के दानतंगे लम्बड़कने के दानतंगे पट्टर के दानतंगे टोयटू के दानतंगे मला कोई दुर्ग भान दायाने नोलगिरे इनके तना सीतरा बुड़की मायन और सगा नाता बुड़की मायन जैसे कोई अपन पुस्तक చదువుల్గిర్ కరిమాయ ఆదాల్తా మురే ఓ పాడి దుసురు మదన్ సార్ నేను మడవి ని కుమ్రల్ మదన్ బతి కుమ్రలు మడవి తాదాల్తా ముర బారి అంతరి చేతే పాల్కేవి
ఇంకోరు సారువెన్న పాలుంటారు వేరు సారువెన్న పాలుంటారు కాబట్టి తాగుతాం మరి సారువెన్న పాలుంటారు సారువెన్న పాలుంటారు సారువెన్న ఇందిరితే తాగుతాం రా ಹೋಗ್ತಿಗೆ ಬದಲು ಬಾಯಿ ಬಾಟ್ರು ಅಂತೆ ಆಯು ಬದ್ದನಿಗಿರೋದು ಇಂಕೆ ಸಗ ಹಣ್ಣು ಇಂಕೆ ಸಾರು ನಾಯಿ ಸಿಯುನ್ಕಾಯಿ ನಾಲು ಪಾಲುಟ್ರು ಬರ್ಬೇ ಪಾದಲ್ತಮ್ಮ ನಾಲುನಿ ಸಿಯು ನಾವು ಅಲಗಲ ಮಾತ್ರ ಪಾರು ರಾಯవచ్చు ಅದೇನು ಸುಡ್ಕೀತೆ ಓನ ಪಾಡಿ ಬತ್ತಲ್ ఇంకా క్రమం వేన పాడి బతాల్ నేను తెలంగాణ అవతరణ दिवस त्याने मागेरे वेळीक वाता काडकी पुन्हा गोष्टीता पुन्हा विचार कारण गोष्टी केल्यांसाठी నేను वेळीक वाती కాబట్టి ఈ ముందు సొన్నవ సరి తోహాన్साठी वेळीक वाते नेडियावरती ती वेळीक असून मरसिले मग ती पुन्हा विचारतोसाठी धर्मासाठी कोडूंसाठी नीर माता काढती वेले वेले धन्यवाद भारी रीतीचे धर्म कोडूंसाठी बसपे गेलो 2014 तलू टोटल 10-12 स्टेट वेली श्रीमंत तांबारती चर्चा ताकता तांबारती देही किवा लाता गोष्टीना शब्दकोश तयार किवा लाता उंडे तेरे 3000 शब्द पाहिले त्यासाठी मावरू इसरी चंदपल्ली श्रीमंत मावरू दौलत मोठी मर्सिले मग ती कंपल्सरी पाहिजे भारी पाहिजे नेट धर्म इंत खरलेन धर्म माव म्हणताय ಮೊದಲೇ म्हणता गोडी धर्माने म्हणताय म्हणता बती मार गोडी बट बोरा म्हणजे कोयतूर कोदे ते हिंदू तर धर्म हिंदू तुम्ही म्हणता कोयतूर धर्म कोयतूर कोणी म्हणता ಕಿರ್ಚನ್ನ म्हणता ಇನ್ನು म्हणता ಬೋನ ಕೋಡ್ ಬೋನ್ म्हणताय ऑलरेडी बौद्ध धर्म बौद्धने म्हणता माग बारी धर्म मनवा निर्वळिಗೂ ಚರ್ಚಾ ಕಿಸಿ ಮೊದಲು ಮತ್ತೆ ಬರೆ 1952 ತಗ ಮತ್ತೆ ಕಿ ಅದು ಇಂಕೆ ಮೈನಸ್ ಕಿದ್ದೆ కాబట్టి ಮರಾಠಿಗೆ ಇಂಕೆ धर्म कोड वाते मावा बदे इथे सरकार सीमा बदे हिसा जातीतून बचोर सियाना 1000 म्हणते ते 1000तून बदले सियाना 100 म्हणते ते 100तून बचोर सियाना अदले कत्या कटाल वांता म्हणजे लवडी पोंग आणते ते बोनाई सवन सियाना ते माक हिसायसिले ಬೋರಿತೆ ಹಿಂದೂ ಇತ್ಪಜ ಅದು ಹಾಕೇನೆ ಬಿತ್ತಂತ ಮತ್ತೆ ಈದ್ ಸರ್ದೆಕ ವಾಯು ते मावा सारी मागतो नाही ते माडी येऊन बत्तर तान उद्दा नक्की सोयी जागा तर मग जागा आहे कीवर पेन मावा माड बरोबर चिंता पेन का लागे म्हणता मर्निंग अलगे म्हणता खायदा लगे म्हणता इंकी वे तब्येत थांबा अहो काही गोष्टी मग ठावा घेसले पण तू इंकी पुन्हा गोष्टी माझी सा ती तर चर्चा ताकाने जर गेले त्यांना मावर मळावी भेटतो ती मराठी चर्चा की वसुंजी समजी बदला असे म्हणते ते की उंदी सोने म्हणतं माग गिर वासायची ना माझ्या टुटकून बदल वायर ती समधी धर्म ना म्हणता समधी धर्म ना म्हणता पण ती मा धर्म आता का सिले बांधसिले ते मराठी म्हणून असतं करे मातुरनी दातून वडील की जरा वडील काता काढ की बेंदा जागा आगा नुकतं वीरे वडील जरासी तू करी तुरकून जरासी ताचेर सोंदीर समजी मा मोठ कागूद करीतो ते मामा रोक मा कुण्या जाते तक सोनवाले सिले तई मारते पेन तक गेली अव्वल सिले ती विता थोडंसं विचार करू मामा पजारसी समधी रेडीमेड वाता पाता काबट्टी रेडीमेड वायवकने मावा धर्म तुम कापाडसे मावा पेन नम संजेरे बदो नक्सलेट बात व्यक्ती खाल्ले ना म्हणता येते ಊರು ಬದಲಿನ ತಿರ್ಬ ಹಿಡೂರು ಇದು ಮಾ ವೈಪಿ ಏನು ನೀವು ಬಾರಿ ಪೀಕ್ ಕೊಂಬಟ್ಟು ಅವ ಧರ್ಮತ म्हणताय हां बोळाದು म्हणता चिल्लाದು म्हणता हां इनालो सगळा नालो म्हणताय जण ते ಊರು ಬಾರಿ ವಾನಿಂದ ಈಗ ದವರಲ್ ಜಂಡ ದವರಲ್ ಪೆಂದ म्हणताय ಬೋರ್ नेंग ಪರೋ ಬೇರೆ नेंग ಪರೋ ಮಾಡ ಬದಲ್ಗಿಂತಟು ಈ ಗೋಡಿ ಧರ್ಮತ ಆಲ್ರೆಡಿ ಜಂಡ म्हणताय ಉಂದಿ ಪಾಡಿತ रण ಪಾಡಿ ಏಳು ಪಾಡಿ ಬಚಾವ್ ಪಾಡಿ ಏಳು ಆ ಜೇನು मोठ लावे की असतो बघा बघा सतत रणदिया माग झेंडा लावे की भारी वीर बहीण माचे हिपतला आता एक लहान का झेंडा लावे
मोमोड मक्षी मक्षी था चढ़े के लिए मत पुलिस वासी मानते रहा 400-500 मैं तो परेशान हूँ आपको दे पाते रहे अरे आइए रे भाई मावा धर्म था झंडा मोड़ चढ़ी कीमतों नहीं ये कहाँ से लाया नया झंडा यहाँ नया झंडा पूरा इंडिया लेवल तक से बनता अच्छा ये तुम्हारा झंडा है इनकी बात क्या आज के बात 2014 TRS आज के जर अशीचे वात शिरते मागून इमिडिएट ऊरे आली बंदुकी पीता बताऊ लेಕ್ಕ कांग्रेस अच्छो रे BJP अच्छो रे TRS बात जरा ठंडो कीता बते इनकी के बान मनता दो मैं कोई तो घाबरी नहीं ये समझी ना हो रे बती मैं जरा हाबरी न मार भारती में लोली की इंटर बस की करे नागवासी तल के बैठे लोली की जरा तबू वेले डबल खत्म मनता ते हीनु मैं बड़ी दासी दिन की तना मावू अर्जु साहब बेले चोकोड ना बोर ते इन तलते सीनियर की इन तलके के नाकते नी करू साथ ओन बता वोर गिरायो वेर गिरायो ते बोरे आयो नीम खरले राजनी बती नी का बता इसी की बता की तल कहला क्या नहीं धर्माचा विचार जातीचा विचार यो भाषाचा विचार विचार दायरा मैं बड़ी मना खेळ नाही मला बोर वेहानी माग तुम्ही धात ना तीर्स व्यावाय ठोक व्यान तो चिल्लर व्यान नाही तुम्ही का मानता असा चिल्लर बारी मी तर गोटिंग वाय होती पाटा पैसता थोन बोर का नन वासी शेळता कर रही माझ्या आता गोष्ट बतन पण तरी ते मी तांगे म्हणताय अनवासी रहता आ वासी शेळता ये बता मत छोड़ीता छोड़ी इन्या का टोई गेर्सिले ಅದು ಮರಗೆರ್ಸಿ ಈ ಸೊಳ್ಳೆ ಪೇನ್ ಮಂತ ಹಿರು ಪೇನ್ ಕಿಂತ ಭೀಮಾಲ್ ಪೇನ್ ಕಿಂತ ಅದರಲ್ಲಿ ಭೀಮನು ಎತ್ತರಿಸಿ ಪೇಕಿಂತ ತುರ್ಕರು ಬೋರೆ दुसरू हे काही का देव लागत ये पेन झाड उतरलं एत्तरिसी पेकी अरे वो बस वो वेन पैसा मानता वेन 100 रुपया सिटी खाता कथा तोड़ दे लेके जा मैं तो पता कोरमरा कीनते हो ini बघते मर गए कोरमरा फुरमरा लगा दिया सर वो झाड़ तोड़ दिया ना इसको अरे बारी नटतो रा मैं तो समझी कुर्बान भाई जातीतून वंशीतील ती इवा नाटून वंशीतील ती गाडी का कलसिले आणि इथून सायूर गेली गाडी ఊరుకు సాయేసి ఉండే మర పాహదేకి मला वो नाटून वो म्हणा ती गाडवा ते इथं हिसाब अदेसाठी उंदी ते पाल म्हणतात सारू वाले बोलतो का ना सीयू वाले सीयू वाले बोलतो का ना येडू वाले इजे गिरून परीक्षण म्हणतात ನೀವು ಬೈ ಸಾರಿ ಉಟ್ಟೆ ನಾ ಬೈ ಸಾರಿ ಉಟ್ಟೆ ಜಮ್ಮ ಸಿಲೆ ಸೇಲಾಡೋಣ ಅಂತ ಈಗ ಬಚ್ಚೋಡೋಗ್ರು ಅಂತ ಪ್ರಶ್ನೆ ಸೋಡ ಓರ್ ಆರ್ಕಾಲ್ ವೇರ್ ಮಾಡೋದು ವೀರ್ ತಾದಲ್ ತಮ್ಮೂರಾಗುತ್ತೆ ನಾ ಲೆಕ್ಕತಿ ಈ ಊರ ಲೆಕ್ಕದೆ ಬಾಹನ ಹೋಗುತ್ತೆ साड़ी विराके वितानते रे सी विराके वितानते इवगे थोडंसं चर्चा की आहे ना की चले ಈ ನನ್ನ ಸಾರು ವಿಧಾನ ನಿಮ್ಮ ಸೀವಿನ ನೀ ಪೆಡಿತರ వచ్చు ನಾ ಕಣಿ ನಿಮ್ಮ ಹೋಯవచ్చు ಮತ್ತೆ ನೀವು ಮಲ್ಲ ಹಕ್ಕಿಗೆ ಇರ್ಬಿತ್ತಂತೆ ಅಕ್ಕೆ ಕಲ್ಲೆ ते हान वितवाकने ಅದು ತೊಲೆ आनगेर म्हणतात काही जरा गटी सुडीचे वितवाजील म्हणते ಹಂದಿ ಮಂತೆ त्या गटी वितवाकने ಮೇಲೆ ಅನ್ನ ಮೊದಲು वडील तत्ते करू सासर तत्तेरो हिरो तिरी तत्तेरो बताते म्हणता बर्मी मावा पाटलाल म्हणतो देवारी म्हणतो हवालदार के आणतो नाटनोर पाटलान उपसन ते नाटू केसी आणते तिने अरे मावा मरमी म्हणता बरं हो पुडिंग कोटवाली आडदी आहे मदोदले चालू ಈ ಬತ್ತಲು ಅವನ ಸೊನ್ನು ಅವನಾಗ ದಾಂತು ಸ್ವಲ್ಪ ಕಪಡಿ ಗಾಡಿ ಹೋಗ್ತೆ ಇನ್ನೇನೆ ತುರ್ತ ಕಪಡಿ ಗಾಡಿ ಹೋಗ್ತೀನಿ ಸಿಲೆ ಸಿಲೆ ಈ पैसा वाले रीत आमर में कीते के उंडे पैसा वाले बात आमर में मी ओन गावाल गेरसिले नाटे निने तगले काम आहे ती मार्निंग आते पाटलाल म्हणाना देवारी म्हणाना सिटी निम्बताल किंती पैसा मानते 5,000 10,000 सीनती चलो महाराज आ जाओ हमारे घर को कब कल कितने बजे वो टाइम रहते कि वे रस के मर में किया अनेक टाइम से नहीं टेबल सिले एयरपोर्ट पर नहीं नहीं वहाँ निम्बताल किंती हाँ कौन से टाइम को रहते शादी हाँ नहीं
11 बजे वेन मला 12 बजे सोनं लागायची मला उन्नदी मार्ग मुंडवणी मान मी वेन 10,000 येतात तर ಮುಂಡೊಂದಿ मला 10,000 येतात ती వీతాన్ కీవా కరే మాతు ಓ ವೇನ್ ಕರೆ ಮಾಸ ಜಡೆ ಬೇರೆ ಪೈಸಾ ಆಯ್ತಂದ್ರೆ ಈಗ 10 ಎತ್ತರ ಉಂಡ 10 ಆಯ್ತಂದ್ರೆ ಏನಾವಂಗಿಂತದು वेन का पैसा वेले म्हणता की ಹಾ ವೇನ ಅದು गरीब माणूस बांधणार मी किया ना देवारी म्हणतो ओरे पाटलाच म्हणतो संधी उरे म्हणते ना मला तांगा लिही कोटा दे ऊर बते लिही कोटावली महाराज काय हो बद मावा पेंदून काल करे होती राई जंबूबाई निंगोई रे हा ಊರ್ ಬಂಟೇನ್ ಪೇನ್ ಇಂಜರಿ ಕಾಲ್ ಕರು मा पेन ना फोरोले मुटू मा पेन माग बांधवाया ಇನ್ ಪುಂಗಕ್ ಮರಾಠ ಹಿಂತಿರ್ ವಾಡ್ಸಿ ಕಾಲ್ ಕರ ಅಂತ हा हा इन कोता कसं ते सोडा ಇನ್ ಪೆಕ್ಕಿಂದ ಒಂದು ಊರ್ ಪೇನ್ ಇದು ಮಾವ ಧರ್ಮ ತಗ ತಾಕ್ಸಿರ್ ನೋಡ್ಕ ಮಾಗ ತಾಕ್ಸಿರ್ ಮಂತಗೆ मती ಈ ತಂಗ ಜರ ಮೋಡ್ ಜರ್ಸಿ ನಾರ್ ಸುಟ್ಕಿಸಿ ಜರಸಿ बात तो मित्र 10 लोक म्हणून 100 जण करतो 100 जण खाते 100 तरीका म्हणतात ती तू वडील के जरा मीरे मासी कनीसम गोंडी धर्म तो कुंते केसी जरा ऊर्गा जरा बुच्चा पाते चोकोड मनंताई बतलोने नावाले गोंडी धर्म तो ಈಗ मला ಪಟಾಡಿಸಿಲೋ ठोट्यासिलो मच्चासिलो बोरेसिलो ಬಾರಿತೆ ವೀರು ವೆಲ್ಲೆ ಬುದ್ಧ ಮಾಯನರಿ ನಾವು ಬುದ್ಧಿ ತೆಗೆ ಕೊಡ್ತಕ್ಕೆ ತೇದ ಅಂತಾರೆ ಅತಿಶಯ ತೇದು ಧರ್ಮ ಧರ್ಮ ಸೇರಿ ಅಂತಾರೆ ಅರೆ ಬಚ್ಚಿ ಜನ ಧರ್ಮ ಅಂತಾರೆ ಈಗ ಬಚ್ಚ ಕಮ್ ಸೆ ಕಮ್ 100 ರೂಪಾಯಿ ಮನ ಸಮ್ ನೀರು ಟಾವಾಯ್ ಮಂತ ಮತ್ತೆ ಒಂದು ಕೊಡ್ತಕ್ಕೆ ಸೊಲಿ ವಾಯ್ವಿ ಅಂತ ನಾವೇ ಪೆಟ್ಟಿದ್ದು ಮಂತ ಧರ್ಮದ ಕೋಟಿಗೆ ಏನೇನು ಆಯುರ್ವೇದಕ್ಕೆ ನೀ ಬೋರ್ ಕರು ಸಣ್ಣ ಒಂದು ಕೋಪಂలో 1 घंटा उदाहरण कथा केली नीव कथा बोर केल्या ना वेवल वातर केनेवर येते वाई ते धर्मातून कापाळाना माव पोटबाग वायाना सत्य सरिता करा दबाण वळखवा इंकी मावर बाजीराव साहेब म्हणतो सत्यही म्हणतो बती ओनी बतालो भारी खरं छक्के 5 रुपये खरं मते मात्र बघ बघा बरोबर येऊ बघ बघा लापाई म्हणतो समजे मा मजूर येणार ना तरी हा समजे कलीर तयार मध्ये होत बोलती त्यासाठी सत्य म्हणता लपंगी आणता धर्मातून कापाडाना बोना पाल ओरुंडाना पाली तेगे मरमिना का वाता पाल बदे धर्मात नहीं एरसिनी समझून दिए ते बोना पाल दोन वो कापाडा इचोरी वेचरे मावा धर्मातून कापाडाना मावा कोट बाग वायाना गोंडी धर्मता चर्चा मुनीत अक्षरदायाना आणि गोंडी धर्मातून महारक्षण किया इचरे वेचरे समजून जय सेवा जय पेरसापे मावर अर्जू साबून मावर प्रेमदावलं साबून मावर माझी श्रीराम वडका बालेराव साहब मावर वकील साहब जयचे होते तसं अर्काजी जय सेवा నేడు గుసాడి గుట్టదగా పోయా పుణ్యం ಸಬ್ಜೆಕ್ಟ್ ಇಂತು ಗೊತ್ತಾಗ್ತದೆ ಮತ್ತೆ నేడు మావ గోండి సంస్కృతి ధర్మ సాంప్రదాయాలకిన వాళ్ళకు కలుషిత మాసేమంత ಬಾನಿಂಜೈತಕ್ಕೆ ಸಂದಿಗ್ಧಾವೈ ತೊಲ್ಲೆ ದೇಶನಾಗ ಮಾವಟೆ ಮತ್ತಡು రాజకార్ గీతడు రాజ్యాలకు మొత్తం మళ్ళీ సంస్కృతి సాంప్రదాయాలకిరే పురాతనంగా మావంగే మొత్తం మా తర్వాత ఈ సందో ఈవెన్ సంస్కృతంగి మా తర్వాత పుಡ್ತಂಜಕ್ಕೆ ವಿಶ್ಚೇರ್ಮಂತರು ಬತ್ತೆ ಬದಲಾತೀತಕ್ಕೆ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ವಾತನಕ್ಕೆ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ವಾಯು ಮೊದಲು ಈ ದೇಶಂನಾಗ ಬಹುತೆ ಮಾವ ರಾಜ್ಯಾలకు మొత్తం ಅವಕ್ಕೂ ಮಾకు ಅಪ್ಪಜೆಪ್ಸಿ ಈ ಸೊನ್ನೆನು ಬ್ರಿಟಿಷ್ ಊರಿಗೂ ರೆಡಿ ಮತ್ತೆ ಆ ಟೈಮ್ನ ಬದಲಾತಿದ್ದಕ್ಕೆ ಮಾಟ ಸಂಸ್ಕೃತಿ ಸಾಂಪ್ರದಾಯಾలకు ಪೀಸಿ ಮತ್ತಟು ಮಾ ಭಾಷ ತುಂಗಿರೆ ಪೀಸಿ ಮತ್ತ ಅಸ್ಕೆ ಮುಸ್ಲಿಮ್ಸ್ ಬದಲ್ಗಿತ್ತರು ముస్లిమ్స్కి ఊర సంస్కృతి ఊరికే మన కాబట్టి ఊరు జర హుషారు కాబట్టి ఊర రాజ్యాలకు ఊరు ఏత్తారు ఆ తర్వాత బదలాత 500 చిల్లర సంస్థలు మాకు మధ్య ఎగిరే బట్టి మాకు బత్తలు జర ఇంగ్లీష్ మని దుసరో భాష వాయవక ఇది భాషతును హర్యాన ఇతకి వీరు గాంధీ నెహ్రూ వీరు మత్తరు ఊరు మంది బదలితే ఇతకే అరే వీరికి ఇంగ్లీష్ వాయో దుసరో భాష వాయో వీర సంస్కృతి డిఫరెంట్ మంతించి కొన్నిసార్లు ఉంది 10 సార్లు వీరు చూసి వీర
ದೇಶ ವೀರ ಕಪಜೆಪ್ಕಟ್ ವೀರ ಸಂಸ್ಥಾನಾలకు ಇತ್ತಪಿನ ಊರು ಅಸ್ಕಟಲ್ಲಿ ಇಂಕೇಮ್ನಲು ಆನೆ ತಾಕ್ಸೇಮಂತೆ ಇತಕ್ಕೆ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ವಾತನೆ అంతకు మొదలు బతలాతీన్ జైతకే 1961 అది ప్రాంతం నాగిరే మావ రిలీజన్ కోడ్ అలాగే మొత్త ట్రైబల్ రిలీజన్ కోడ్ ఆ తర్వాత బతలాత వానేకే మావ రిలీజన్ కోడ్ ఇన్వలు పత్త సిలువకి నాత ఇతకే నాకు తెలిసి 2000 ఇతకే దేశంలాగా इतके पॉलिटिकल आयो ಇದು ಜನರಲ್ ಗೆ ವೆಚ್ಚ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಗವರ್ನಮೆಂಟ್ ಬಸ್ಕತೆ ಸುಡಿತಾಯೋ दूसरो गवर्नमेंट बसकते वातंगु इते देशंलगा ఉంది ఈ సందో హిందువులకే ఇది హిందూ ధర్మానికి సంబంధించిన ఇన్వాల్వ్ ఉంది వాతునకే బతలాత మహగ ఫస్ట్ హిందూ ముస్లిం క్రిస్టియన్ బుద్ధిస్టు జైన ಏನು ಮತದ తర్వాత ಮಾವಗೆ ಮತ ಬತ್ತಿ ಇದು ಕೋಡ್ ಇನ್ವಾಲ್ವ್ ಮಾವ ಸೊಡಿತನಿಗೆ ಬದಲಾತ ಟ್ರೈಬಲ್ಸ್ ಗಿರೆ ಇತ್ತೆ ಗೋನ್ಸು ಮನಿ ಗೋನ್ಸು ಉಪ್ಪಕ್ಕು ತೆಗಲ್ಕು ಮನಿ ಈ ಮೊತ್ತಂ ಹಿಂದೂಲ್ಕು ನಗನ್ ಮಾ ಅಂತಾರೆ ವೀರ್ಗಿರೆ ಇನ್ವಾಲ್ವ್ ಉದ್ದೇಶಂನೆ ಮಾವು ಕೋಡ್ ಇನ್ವಲೇ ಸಿಲ್ವಾಗಿನ ಮಾಯಂ ಕೀ ಮಾಡಾತ ಇದು ಬಾನ ಅಂತ ಇನ್ವಾಲ್ವ್ ಕ್ವಶನ್ ಅಸ್ಕೆ ಬೋರಿ ಕ್ವಶನ್ಗೆ ಕೀಮಕಿ మాకు తెలివి వాసి మాటి ఇంక చైతన్య మాసి మాకు కోర్టు లాసి కొట్లాడిని మావ ఆన్వల్ సిల్వాకి నాకు ఇತ್ತು ಇದಕ್ಕೆ ಚರಿತ್ರೆ ತಗ ಮಾಟು ಚರ್ಚೆ ಗೀಸೇಮಂತಟು ಪಲ್ನಾಗ ಮಾವಯ್ಯಲೆ ಇದು ಕೋಟಗಿರ ಮಾವಯ್ಯಲೆ ಸಂಸ್ಕೃತಿ ಇದು ಮಾವ ಇದಕ್ಕೆ ಮಾಟಿನ್ಗೆ చూడ్సేమంతಟು మావ పుడతలు మాతికీనలు వేరి అలాగే మంత సంస్కృతి సాంప్రదాయం బతికిరే మాకు హిందూ సాంప్రదాయంగా వాయు మీరు చూడాలి ఇంకా మర్మీకి ఇంతటిని చేతికే ಅದು ಪ್ರಕೃತಿ ಸಿದ್ಧಂಗೆ ಮರ್ಮಿಂಗ ಅಂತ ಹತ್ರ ಬತ್ತಿ ಮಾಟು ಹಿಂದೂ ಸಾಂಪ್ರದಾಯಬದ್ಧಂಗೆ ಸಿಲ್ಲೆ ಬಗನೆ ఇతకే ఇంకే మాట జర మిక్స్ అవుతా మొత్తం సిల్లతకి మా హిందూ సాంప్రదాయంకు అలాగే మన మావా సిల్లే అది రకంగా ఆత కాబట్టి ఏ ఊరు తాను అడ్వాంటేజ్గా ఏర్చి వీరిగిరే హిందువులకి అందిరు ఆన్ బాన్ అంతిరు ఇన్వాళ్ళు కొంత ఇగే మాగనే ఘర్షణ వాతావరణం ఏర్పడుతుంది భార్యం చేతకే మావ గోండి ధర్మం గోండి మతము గోండి తగ్గనే కోయ పర్దన్ పొలం తోటి బిల్గోండు ఉండే బతంగం అంటారు ఇతే ఈ ధర్మ తగ్గ 41 ఇది రకంగా ఇతకే ప్రకృతి సిద్ధంగా మాటు సూర్యుడు చంద్రుడితోనే మాటు పూజకి ఇంతటు ఈ పంచభూతాల భావమంతంగా అవకొని పీసిన మాటు బతికిరికి ఇంతటు దాని ప్రకారం తాక్షేమంత బట్టి ఈ మొత్తం భూల మాత్రం కాబట్టి నేను బతలాసేమంత ఇంతకే ఇంత మొత్తం వ్యక్తపిన మర్మింగిరే తొలి మండ వాటిందట్టు ఒక మొత్తము బతలు బద్ద పేన్గిరి అది కిందట్టు నేను వానే వాళ్ళితకే సంస్కృతి ఇన్వాల్వ్ చేంజ్ చేసి జర మరిగిరే సిటీనాಗ అలవాటు ఆతాడు అదానికి బదలాత ఫంక్షన్ హాల్కినాಗ ಮರ್ಮಿಂಗಿ ಇವಲಾಸರ್ మనం ಫಂಕ್ಷನ್ ಹಾಲ್ನ ಮರ್ಮಿಂಗಿನೇ ಬದಲಾಸೇಮಂತ ಆಗ ಜರ ಮಾ ಸಂಸ್ಕೃತಿ ಇತ್ತುನು ಪ್ರಕಾರ ಮತ್ತು ಸಂಜೆ ಸಿಲ್ವರ್ ಇತಕ್ಕೆ ಕಟ್ಕೀಸೇಮಂತಾರು ಮಾವ ಸಾಂಪ್ರದಾಯ ಇತ ಮರ್ಮಿನಾಗ ನೇಗಿತ ಕಟ್ಕಿನೇ ಬದಲ ಅಂತ ಇತ್ತಕ್ಕೆ ಮಾకు ಬತ್ತೆ ಆಯೋ ನೆಕ್ಸ್ಟ್ ವಾಯುವಲ್ ಜನರೇಷನ್ ತಕ್ಕೆ ಎಫೆಕ್ಟ್ ಅಂತ ಎಫೆಕ್ಟ್ ಬಾನ ಅಂತ ಸಂಸ್ಕೃತಿ ಕಾರ್ಯಮಾಯು ಸೊನ್ನೆ ಪಾಡಿಂಗಿ ಸೊಡಿ ಅಂತ ಅದು ಭಾಷೆಗೆ ಸೊಡಿ ಅಂತ ಭಾಷೆ ಸೊಡಿತು ನೀನು ನಾವು ಗೋಂಡ ಐತೆ ಬೋರ್ಕೇನೆ ಅಂತ ಚಲ್ ತುಮ್ ಕಾಸೆ ಆಗಿ ಅಂತಿರ್ಬೋದು ಇಂಥ ಮೂಲ ಬಗೆ ಮಧ್ಯಪ್ರದೇಶ ಜಗ್ ತಪ್ಪಿನ ಮಧ್ಯಪ್ರದೇಶಕ್ಕೆ ಬಗೆ వీరు ಸರ್ವಜ್ಞನೇ ಸೊತ್ತೆ ಅಲ್ಲಿ వీరు ಎಷ್ಟು ಆಂದಿರ್ಕಿ ಆಯುರಿನವರು ಹಾಗೆ ಸೊತ್ತೆಗೆ ಬದಲಾತ మేము ఆచారాలకు ధర్మ బాన్ నుంచి అయితే మొత్తం అవి ఫోటో అంత వచ్చేయమంతే హిందువులకు మీరు బాన్ పూజాకి తిరిగితే అవే పూజాకి ఇచ్చేయమంతే చల్ మీరు ಎಷ್ಟು ಆಯ್ತು ತೆಂಟಲ್ಲ ಬತ್ತಲೆ ಫುಲ್ ಬತ್ತ కుటుంబాలకు 40 కుటుంబం ఎంపీ తగ్గి అయితే వానే మావకి అదే రకంగా ఆయువాళ్ళు సూచనలు మంత కాబట్టి ఈ దాయవాకిని మాకు బర్తే కోయపునే ధర్మ మంతయి అది తాను ప్రచారకి ఇవ్వగలిగితే అవసరం మంత తమ వ్యక్తపిన బదన్ పొరలు మని బతలని బట్టి మా ఆచార విచారతో కాపాడినని మాకు మునవయ్యలు అవసరం మంత రెండో విషయం నేను నన్ను కోర్టునాಗ చూసేమంతను ಇದು 10 ಸಾಲ್ನಾಗ ಈಗ ವಾದಿಂಚೆ ಮಂತನು 10 ಸಾಲ್ ವೀಡ್ತವತಿ
ಈ 10 ಸಾಲ್ಕನೆ ಅಂತ ನಾನು ಫಸ್ಟ್ ಸೊನ್ನಕ್ಕೆ ಕೋರ್ಟ್ನಾಗ ಅಡುಗೆ ಮಾಡ್ತನಕ್ಕೆ ఉంది 6 ಮಾರ್ಚದ ಕೇಸ್ ವಾಯ್ವಲ್ಸಿದೆ కోర్టునాగా అయితే మా కూతురు ఇనికి రోజు ఉంది కేసు వాసేయమంటారు బాత మెయింటెనెన్స్ కేసు 498 అయితే గృహహింస కేసు మెయింటెనెన్స్ ಇದಕ್ಕೆ ಖರ್ಚು ಸಿಗಲ್ಲ ಇಂಥ ಕೇసు ವಾಂತಗೆ ಜೈತಕ್ಕೆ ಅದು ಭಾರಿ ವಾసేయమంತ ಮುಂಜಾಗ ಸೋತ್కి అవసరం లేమంత నేను మాకు జిల్లా రాయ్ సెంటర్ వ్యవస్థ అంతా ಜಿಲ್ಲಾ ಮೇಡಿಮ್ ಅಂತ ರಾಯ್ ಸೆಂಟರ್ಗೆ ಅಂತ ಇದು ವ್ಯವಸ್ಥೆ ಮನೆಗೆ ಈಗ ಕೋರ್ಟ್ನ ಬಾರಿ ಅಂತ ಇದು ನನ್ನ ಪೂಸ್ಕೀಚಲು ಇನ್ಕೆ ಮತ್ತ ಪ್ರೆಸೆಂಟ್ ಮಾ ಜಡ್ಜ್ ಮೇಡಮು నాకు పూసుకీత మీకు రాయ్ సెంటర్ మా ಅಂತ ಜಿಲ್ಲಾ ಮೇಡಿಮ ಅಂತಾರೆ ಈಗ ಈತ ಕೇಸ್ಗೆ ಬಾರಿ ವಾಂತಗಿದೆ నాకు ಕ್ವಶನ್ ಗೀತ ಇನ್ಕೆ ಮನ್ವಲ್ ಜಡ್ಜ್ ಈತಕ್ಕೆ ಜಿಲ್ಲಾ ರಾಯ್ ಸೆಂಟರ್ಗೆ ಪಟಿಷ್ಠ ಮಾಡಲು ಅವಸರಂ ಅಂತ ರಾಯ್ ಸೆಂಟರ್ಗೆ ಅವ್ರಿಗೆ ಪಟಿಷ್ಠ ಕೀಯಲ್ಲ ಈತಕ್ಕೆ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ ಸೋಲಂಗೆ ಕೇಸ್ ಕಾದು ಭಾರಿ ಜೀತಕ್ಕೆ ಸಿವಿಲ್ ಮ್ಯಾಟರ್ ತಗ ಮೊತ್ತಂ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮೇಲೆ ಮೊತ್ತಂ ಭಾರಿ ಮಾಗೆ ಧರ್ಮ ತಗ ಟಚ್ ಆಸಿಮಂತ మా ధర్మ ఎలాగమంత సివిల్ కోడ్ అలాగమంత గోండి కోడు అవి అలాగమంత కాబట్టి ಅದು ಹಾಗೇನೋ ಸೊನ್ವಲ್ಲಿಗೆ ರಾವ್ಸಂತಿಲ್ಲ ಮಾವಟ್ ಬತ್ತನಾದ ఆయన ಮರ್ಡರ್ ಕೇಸ್ಕು ಕ್ರಿಮಿನಲ್ ಕೇಸ್ಗೆ ಸೀರಿಯಸ್ ಮಂತಗ ಅವು ಕೇಸ್ಗೆ ನಾನು ಹೇಳ್ತದ ಅಂತ ಈತ ಕೇಸ್ಗೆನಾಗ ಇದ್ದು 10 ಸಾಗನೆ ನಾನು ಸುಡ್ತಾನೆ ಬೈಲಿತ್ತಿಗೆ ಅದಕ್ಕೆ ಆಸೆಯಮಂತ ದುಸರೋ ಜಾತರು ಕ್ವಶನ್ಗೆ ಸೇಮಂತರು ಅದೇ ఈయన ಬಾರಿ ಆಸೆ ಇತ್ತೆ ತೇಂಕು కారణంగిరి మంత బాధితకే నేను రాజకీయాలకు అది కాత రాజకీయాలు కానీ బతలాత నాకు పోటీతత్వం బడే మాత రాజకీయం ನಿಮ್ಮ TRS ನಾನು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ನನ್ನ ಇತ್ತೆ ನಾನು BJP ಈನ್ಕೇನೆ ನಾಲ್ಕನಾಗ ಬದೆ 6 ಮಾಸ ಗೋರಿಂಗಾಸಿ ಬೆಂದ್ರಾಗ ಸತ್ತೇನೆ ಅದು ವೇಲನ್ ಹೋಗಿ ನನ್ನ ಹೋಗುತ್ತೇವೆ ಅಂತ ಕೋರ್ಟ್ನಾಗ ಹಾಗೆ ಸ್ಟೇಷನ್ನ ದಾಕಡ್ದ నీకు న్యాయం గీతం ఈయనకేనకే ఊర మొత్తం లైఫ్ మొత్తం కోర్టు చుట్టూ తిరగలే ఆశయం ఈతలిగే పరిస్థితి అంత కాబట్టి ಇದು ಆಯ್ವಾಗನೇ ಇದು ಅದ್ಗಿರೆ ಮಾ ಧರ್ಮತಗ ఉంది ఇది భావించి తేనిగిరే జర భారీ వాయువాగనే పటిష్టంకి ఇవ్వాలి అవసరం నేను మాట చూడు చేయమంతాడు మైనారిటీ ముస్లిమ్స్నాಗ ಊರ వెళ్ళే పవర్ఫుల్ మా ಅಂತ ಮುಸ್ಲಿಮ್ಸ್ ಅವ್ರು ಬಡ್ಡಿ ಸೈಡ್ಗೆ ಈತೆಗೆ ಮಸ್ಜಿದ್ನಾಗನೇ ಕಿಂತಾರೆ ಅಗಟಲ್ಲಿ ಭಾರಿ ಅರು ಬದ್ಗಿರಿ ಗೋಷ್ಠಿ ಆನು ಟೈಟ್ಗೆ ಇವಾಗ ಅವಸರಂ ಅಂತ ಬಾರಿತೆಗೆ ಮಹಾಗಿರೆ ಮಂತ್ ಹಾಕಿ ಪೇನ್ ಕಾನಿಗೆ ಅದು ಬದಲಿಂತಾರೆ ಕಟ್ಟೋದಿಟ್ಟ ಇವಲಿ ಅದು ಐತಕ್ಕೆ ಬರೋನು ತಪ್ಪು ಗೀತರು ನಾಲ್ಕನಲ್ಲಿ ಓನು ಗೋಷ್ಠಿ ಭಾರಿ ವೀಡ್ತರಿನ ಜೊತೆಗೆ ಒಂದು ಕಟ್ಟೋದಿಟ್ಟ ಕೀಂತಾడు ಪೇನ್ಗಿನ ಹಾಗೆ ಕಟ್ಟೋರಲ್ಲಿ ಊರು ಮಾಂತಾರೆ ಅದ್ರ ಹಾಕಂಗೆ ಕೀಯವತ್ತು ಮಹಾಗಾನೆ ಮಂತ ಬತ್ತಿ ಬಾನಿತೆಗೆ ಮಾಡಿ ಸಂದಿರ್ ಲೂಜ್ ಆನಕ್ಕೆ ಊರು మా గీత దాల్సి మున్నే సంజయ్ మంత ఇతే నాకు నేను ఉంది రెండో విషయం వాళ్ళకి నేను పేగి మనీ బావుగిర దుసರೋ జాతక సంజయరే మంత టూ మచ్ ఆత ఇతే కొంతమంది విహవాకినాత మా ఎంప్లాయీస్ పేగి మనీ బోరే మనీ అది బాగా ఆశయమంత ఇతಕ್ಕೆ క్రమశిక్షణ లోపం ఉంది మన సిటీನ ಐತೆಗೆ ಅದು ದುಸರೋ ನಾಲ್ಕನಾಗಿರ ಅಂತಗಿಂತಕ್ಕೆ ನಾಲ್ಕನ ಪಾಟ್ಲಲ್ಲಿ ಕರೆಕ್ಟ್ ಮಂದ ನಾಟೂರಪ್ಪು ಪಾಟ್ಲ ಅಂತಕ್ಕೆ నేను కాండి పుడతా యా పేడి పుడతా ಇವೆ ನಂಗೈತ ನಾವು ಕೊಕ್ಕನ ತುಮಿಡ ಸೋನಿ ಕೊಡತ್ತಾಗಿರು ಡಾಕ್ಟರ್ನಾಗ ಇರಂಟ್ ಆಗರಂಟಿ ಇರುವಲಕ್ಕೆ ಮೊಡ್ಡರ ಅಂತ ಇಟ್ಟು मोठ सभा इदी एरिया तक शक्ति अनुसार मायनाనికి బెరంకి ನುಂಗು ಘಾಟ್ వచ్చింది వేలకు ఏం జరిసింది మైనాలు ఏం చెప్తున్న వాళ్ళు చేయలేదు చూడ ಸಿಕ್ಕರೆ ಆಯರೇ ಕಿಂದೆ ಕಹು ಅಂತಾನೆ ಕಹು ಉಬ್ಬದೆ ಆತ ಕಹುತೆ ಸಿಕ್ಕರೆ ಆಯಲ್ಲ ವರ್ಷಕ್ಕೆ ಏನ್ చెప్తిದ್ದಕ್ಕೆ ಮೊಡ ಪಜ ದಾತ್ ಪಜ ಮಲ ಏರ್ತೇನು ಬಾಯ್ ಏರ್ತೇನು ಸನ್ ಮಾಡ್ತಾವ ಪೇಂಟಿಂಗ್ ಬಾಯ್ ಸಂಧಿ ಹತ್ತುವರ ಸನ್ವಲ್ ಸಂಧಿ ಪಜ ತೋರಿಸಿ मला आती मामाले परत दसवाला तर वेळेला लोली सिल्ले तेरेन कोई वाडो टेंट को आठ वाला ते सिल्ले चले हो आती मामा दे
ಆತಿ ಮಾಮಲೆ ಪೋಯ ಪುಣ್ಣ ಮೀನು ಒದರ್ಕೊಂಡು ಪಿ ಅಂತ ನಾನು ತಾಕೋಲ್ ಕರೆಕ್ಟ್ ಬಂದ್ರಿ ಹೊರಟಾಗಿರಾಯ ಓಕೆ ಆತಿ ಮಾಮಲೆ ಆಂಗೆ ಟೋಪಿ ಓಸಿ ಪೊರಲ್ ಪಾಲನವೇನ ಪೊರಲ್ ಇಂಜರ್ ಉಪ್ಪಡು ಆಚರೆ ಇಲ್ಲ ಬರೀ ಪೀಠೆ ಮತ್ತೆ ಬೇರೆ ಸಿರಿಮಂತ ಸಿರಿಮಂತ ಅದು ಪ್ರಾಕ್ಟೀಸ್ನ ಬತ್ತಲ್ಲ ಮುಂತ ಅದೆಂತ ಬರ್ತದ ಇನ್ ಮಂತ ಸಿಗ ಸಾಂಪ್ರದಾಯತೆ ಹೊಡಿತು ಪುಣ್ಯಂ ನಾ ಸುಟಿಕೇಸುವ ಹಿಂದೂ ಧರ್ಮ ತಾಂಡ ಸಂಸ್ಕೃತಿ వేరు సాంప్రదాయ వేరు సాంప్రదాయతగ నన్బత కమ్మిన డైరీ వాడతావు సంధ్య आता नेम अन्नेटी रोपो देवदोषिकम सीगिरकांडिकी एर्मिशु गाडसिवाल शक्ति अनुसार नाटमुर्गे गाडसिवाल स्लीगे ಏನು ಮತ ನೇಣು ಬತ್ತಲಾತ ರೋಡ್ ನೇಂಗಲ್ ಬಾನ್ ಆತ ಹಂಗಮ ತಗ್ಸಿಲ್ಲ आणखी होगा मत होता सिंपल किया నేను మోతు దోసవాల్ మంత బతల్ మత నాకు బతంగి చట్నీ ಘಾಟ್ ನವೋ ಮಂತ ಆಗ ಬತಾ ಮಂತ ಸಿಂಪಲ್ ಪೂನ ದಾನ ಸಾಮಂ ಕಂಪಲ್ಸರಿ ಮಂದನ ಒಂದಿ ತುಡಿತಾಗ ಇಚ್ಚೂರಿಗೆ 50 ತಿಂದ ಅದು ಕಟ್ಟ ಅಂದ ಕುಟುಂಬದ ಕಟ್ಟ ಅಂದ ಮೂರನ್ನೊಂದು ಜಾಗ ಘಾಟ್ ತೀಸ್ ಈರ್ ಗಾಯಕಿನಾಗ ಹೆಂಡವನ್ನ ವಾಯಿಸಿವಲ್ಸಿಲ್ಲ ಡುವಟುನ್ಗೆರು ವಾಯವಲ್ಸಿಲ್ಲ ಮೂರ ಮುಂದೆ ಯಾವಾಗ ಆತಲ್ ತಾಕ ತಗೊಂಡು ಮತ್ತೆ ಮರುಮ್ ಬೇರೆ ಕೇವಲ ನವಂಗಿತೆ ನವಂಗೆ ಪಾತಿ ಘಾಟ್ ಐತೆ ಪಾತಿ ಘಾಟ್ ಐತೆ ಕೂಲರ್ ಐತೆ నేను ఉంది కుటుంబత్తు బగమిరి మంతే నవ్వు ఉండే బగమిరి మంతే ಪಾತಿ ಘಾಟ್ ನಾಟ್ನ ಭಗವಂತ ಕಟ್ಟು ಪೂಲರತಾಗ ಮೂರ ಕೊಂದನ ಭಗವಂತ ಆ ಕಡಿತಾಗ నేను ಭಗವಂತ ಭಗಚರ್ಚವಂತ ನನ್ನ ಬಡಿತೆ ನಿಮ್ಮ ಬಡಿ అని వలసిలే బచ్చి ఒకటి మొత్తం బచ్చికేనా మెన్ను అది బదెప్పు నమ్మని అడిగి నేను మరిమేమంతా మరిమేంగి దీని వేహవాయది అతను నానాయ ఈయన ముందన ఖర్చు కమికియన బచ్చికియన నేను మరిమేగా ఆశీర్మంత అంతే బోన్కు లాభం ఆశీర్మంత దుకాన్ వాళ్ళే ఆశీర్మంత लाखों रुपया सात और वन का पता कि कपड़े का चमेले बाटो किसी माने की बात वन ईयर की रूस तो सिल्लो अरे साइड नंग कड़क मत अंत अच्छा रे रोड नहीं वाल मंते थे क्या ए ननवाई नहीं था कोतल दस लेट नंगी बता दे से ఈతల్ చర్చ వేదికెన్వల్ भगत चूड बघ मावा जातीतलाचाही रीतीतलाचाही ताकते भयसलित गोष्टी टिंके रकरकालना పొరుగు కిందవరవरून విమర్శించవాలి खरा लायो बती बतलिते के बगाय जो मराठ नालू मूर्ति करे मातु रुचि चकोड़ना गोष्ठी वड़का अंत अदेने तेर्स माव बतलिते के राजगादी तक उच्ची वड़क तपनी भारीते के ಈತನ ಜರ್ಬೇಕು ಸೊತ್ತಕ್ಕೆ ಇಂಕೆ ಇತ್ತ ಭಾರಿ ಸೊತ್ತಕ್ಕೆ ತೊಲೆ ವಾದಿರಿನೆ ತನ ದಾದಲಿತ್ತು ಅದು ತೀರ್ತೆ ಮಾವ ಮರಂಗನೆ ಮರಂಗ ಸಿಕ್ಕುನ್ ಪೂನನ್ಕ ದಾಂತ ಬಾರಿತೆಗೆ ಓರ್ अब सूर से नरंग रगयो का अगयो का इतर देग दान के रू बती जाति रीति त नीति पद्धति ते ताक्षर सिलवक ने गुलवेले तीर्थ ने ताक्षर मनते रजनला से मरटू मावा ईता पेदल पुना चर्चा ये चेरे मावा जाति ता रीति बता तंगावे कुन नीति निजैते ताक्षर मते के मा चपट मन अंतनवल ना उद्देश्य नाते वेले बताय करे माये समधिक्राम ಅದನ್ನ ಲೆಕ್ಕತೆ ಬೆಂಕಿ నేను మాకు సమాజనగ ఉంది पेन कड़ा इंजरे पेन इंजरे మా సంస్కృతి మరణ సంస్కార బాను పుట్టి సంస్కార బాను మరవి సంస్కార బాన్ ಇವಿನ ವಲಿಕು ಬೆಳಿಗ್ಗೆ ಬಸ್ಕೆಟಲ್ಲಿ ಕೀಸೆರೆ ವಾಸೇಮಂತೆ ಮಾకు ಸಿಲೇನ್ ವಲ್ ಸಿಲೆ ಮುದಿ ಬತ್ತಲ ಆತ ಬೆಳಿಗ್ನ ನೇಟ್ ವೇರಿಗಿನ ಮಂತ ಮತ್ತೆ ಶಿಕ್ಷಣ ಇನ್ವಾಲ್ವ್ ಆತ शिक्षण इन्वॉल्व आते माऊर बतलकी बिडिंग परंपरा तर तुमसे वासेर म्हणते आणि शिक्षणवाद पदे बदलते तारक थोडासा बदलाता संस्कृती वेरू सांप्रदाय वेरू संस्कृती बेहकी जतन किया लागल सांप्रदायता बदला ಅಂತ ಮಾರ್ಪು ಅಂತ
సాంప్రదాయత ఇన్వడగా మార్పులకు వాంత తాను సాంప్రదాయ ఇంతే బట్ ఈ సంస్కృతి మాత్రం తాను మార్చితే సిల్లి అదే రాసినే నేను ನನ್ನ ಅರ್ಕನ ಪಾಡಿ ವಿಹಂತನ್ ಸಿಯು ವೇನ್ಕ್ ವಿಹಂತನ್ ನಾ ಬಬತ್ತನ್ ವಿಹಂತನ್ ಏನೇ ಇಚಂ ವೆಹನೆಗೆ ನಾಲ್ಕು ಸಹಭಾಗಿ ಪಾಹಜಕಿ ನನ್ನ ವರ್ಣತೆ ಬಂದ ಪರೋನ್ ಆನೆ ನಾಲ್ಕು ನನ್ನ ವರ ನಾಲ್ಕು ಬಾಹಿಂಗಿ ಉಂಡೆ ವರ ಪಾಹಜೆ ಮಂತಕಿ ಮುನ್ನೆ ತಾಕನಿತಕ್ಕೆ ಸಿರಿತ್ ನ ವರ್ಣ ಪಿಶನಾಯ್ ಮನಂತನ್ गोष्टीतून तर पाहजे ताकले सांगा बतदून तर पाहजे हा सहभाग केने बदलाता इनके महागा ಸೂರ್ಯలని దారి వాళ్ళు ఇవి లెక్క మంతంకి ఇది ఇది విధంగానే ఇవకు మరటు వరరు నేనే మాసి వడకర్ నాసినే ఉంది ఖడా మంతకి అది ఖడా ఇన్ బట్టే ಹೆಂಗೆ ಇದು ಜೋ ಇನ್ಕಿ ಮಾ ಕೋಯ ಪುಣ್ಯನ ಲೆಕ್ಕತೆ ಇವು ಸಂಧಿನು ಬಚಾವ್ ಕೀಸರ್ ಇಂಕೆ ನಾನು ವಾತೆ અને ઇનકે બદલાતકી શિક્ષણ જરીએ સાંપ્રદાયતા મારપુર વેલેવાસી મૌર માગ બહાનાતા હજારો સાલ કેળતે ಮತ್ತೆ ಬತ್ತಿ ಊರು ಪೀಸಿ ಮತ್ತೆ ಬೋನೆ ವೆರಿಸಿ ಮನ್ಮಕ್ಕೆ ಊರು ಪಿಸಲಿ ರಾಯೂರು ಮಾವತನ್ ದಕ್ಕುಸನ ಅಂಜರಿತೆ ಮರಟು ಅಲಾಗ್ ಮಂದನ ಅಚ್ಚರೆ ಮಿಸಡಿ ಮಾತಿಗೆ ಅಲಾಗ್ ಮತ್ತೆ ಊರ್ಕು ಪಿಸಲಿ ಇರುತ್ತೆ ಬತ್ತಿ ಊರು ಪಿಸಲಿ ರಾಯೂರು ದಕ್ಕುಸನ್ ಲಾಸಿ ಮತ್ತೆ ನಾನು ವರನ್ ಗುಲಾಮಾಯ್ ಮಾಕಿ నేను బచ్చిరితే బెంకి ఊరను పీసి నేను నమ్మట్ మహాగట్ట వచ్చారు సంస్కృతి మమ్మట్ వచ్చారు దగ్గర ఇన్వాల్వ్ ఉంది లేవల్తే వార్తే ಸಾಂಪ್ರದಾಯದ ಬದಲಿಕ್ಕೀಸಿ ನನಗೆ ಊರು ಬರಬ್ಬರೆ ಇನ್ವಾಲ್ ಮೆಪ್ಪು ಎತ್ತೋರ್ ಬತ್ತಿ ತನವತ್ತನ್ನು ಸೊಡಿಸ್ತೋ ತನವತ್ತನ್ನು ಸೊಡಿತತನು ಮರಟ್ ಬಾನ್ ಮಲ ಜತನ್ ಕಿಯನ ಬಗ ಮಂತ ಮಾಕ್ಸಿ ಮಲ ಬಾಹನ್ ನಿವಡಿ ಕಿಯನ ಓರಿಂತೋರ್ ವೀರ ಮೂಢನಮ್ಮಕಂ ವೀರ ವಿಶ್ವಾಸಂ ಓರ್ ಸುಡ್ವಾಲ್ ಮರಟಿಂತ ಬೆಂಕಿ ಮಾವ್ರು ತಾದ್ರು ಬಾಬುರಲ್ ವಾತ ಚಿಲೆ ಮತ್ತು ಅದು ಬಾಬುರಲ್ ವಾತ ಕಾಯ್ದಾನು ಮರಟಿಂತ ಅವ್ರು ಮುನಿತರಿಂತ ವೀರ ನಮ್ಮಕಂ ಮೂಢ ನಮ್ಮಕಂ ಗಿರಿಂತ ನಮ್ಮಕಂ ಗಿರಿಂತ ಈ ತರೀಕತೆ ವಾಸಿಮಂತ కాబట్టి మా ఊరికి ಇದು ಜೋ మా ಸಂಸ್ಕಾರ ಮಂತ ಇನ್ನು ಮೂಢ ನಮ್ಮಕಂ ಆಯು ನಂಗೈತಿ ನೆರಣ ಬೊಂಗ ತುಮ್ರಿ ಕಟ್ಟೆ ಚಿಲೆ आणि कोहक कट्टे नेरडो बोंगा तारांगतेर बाईक माकून वायसी येंगिती सिगरेट कोणतात बाईक नाही मराठून जोगा बोय बटू अब माकून वायसी येऊ तिला की इथं कायदा नीती नियमाలకు म्हणता प्रतिनिधित्व त्या नीती नियममून करुसवाले कोयपून हां सडकलिंगे महत्वन गोष्ट अच्छा ಭಾರತಕ್ಕೆ इनके अंटने बैठक मीटिंग आता मानिकराव सार इत्त अपने तन्ना ಬೋರಿನ ವಲ್ಗಿರೆ ತಾವಸಿಲೆ ಭಾರತಕ್ಕೆ ಈತ ಚರ್ಚಾ ಸಿಲ್ವಾ ಸುಂಜಿನೆ ಈ ಬದೋ ಕೋಯ ಪುಣ್ಯಂ ನನ್ನೇ ಮಾಯಿ ఇది కోయ పుణ్యం నా ఇది ఆదర్శంగా ఇచ్చి జాతి తునుషానికి వెళ్ళాసి జంగులింగో దీక్షత గురించి అయి బౌగిరే ఈ మాకు జాతితును ಹುಷಾರ್ಕಿ ಅನ್ಲಾಸಿ అని జాతితును చేతుకి అన్లాసి అని సాంప్రదాయాలు సంస్కృతిని ಬೇಕ್ ಬಚಿಕಿ ಅನ್ಲಾಸಿ ಇವು మాకు ಬೆಲೆ ಕಾಮನ್ ಭಾಷೆ ಮಂತಾం ಕೋಯ ಪುಣ್ಯಮಾಯಿ ಬದ್ಗಿರ అని ಧರ್ಮಕೋಡ್ ಬಾರಿ ಪಹಜೆತಿಕೆ ಧರ್ಮಕೋಡು ಕಂಪಲ್ಸರಿ ಪಹಜೆ ಇಂಕೆ ಮರಟು ಭಾರತ ದೇಶನಾಗ ಬಚ್ಚೂರು ಕೋಯ್ತರು ಮಂತಾಟ್ ಬಚ್ಚೂರು ಆದಿವಾಸಿ ಬಂತಟ್ಟಿನ ವಲ್ಗಿರೆ ಮಕ್ಕರೆ ಮಾಸರಿಸಿದ್ರೆ ಭಾರತಕ್ಕೆ ಹಿಂದೂದ್ಗ ಓಸಿ ಮಿಸಡಿಕ್ಕಿದ್ದೆ ಅದೇ ಮಾಕ್ ಕೋಡ್ ಇದ್ದಕ್ಕೆ ಮಾకు కర్రె మాత్పచ్చి అరే మరాఠీకి ఇచ్చారు వెళ్ళి మంతట్టు ఎంజల్ మాకు హిమ్మత్ పడదు అదేం లాది ఇవి కోయ పుణ్యమాయి ఇవి మా జంగలింగు దీక్షాంగాయి ఇవి సప్ప బతల్కేసారు మంతంగితే జాతి సంస్కృతి సాంప్రదాయాలతో బచ్చికేసారు మంత చల్తే ఏంటి బాగా వచ్చారు అసలు లోకರು ಸೊಡಿತೆ ಆಗ ಸಂಜೆ ನಮ್ಮಟು ಮಾನಿಕರಾವ್ ಸಾರ್ ಇತ್ತು अपने ತನ್ವ ತನಕೆ ಟಾವಸಿಲ್ ಬೈತ अपने समझे का इकता अब ಟಾವಸಿಲೆ ಈ ಬಸ್ ಕಡೆ ಎಲ್ಲ ಐತೆ ಆತ ಮಮ್ಮಡಿಗೆ ರವೆ ಸೂಡ್ ಜಾತ ಅರೆ ಮಮ್ಮಡ್ ಬೇರೆ ಈ ರಾಂದು ಸಂತ ಮಮ್ಮಡಿಗೆ ಮೊದಲು ಹಿಂದೂ ಯಾವ್ದು ಮೀನು ಮಾಡ ಮಾವ ಜಾತಿ ತಮ್ಮ ಆಗಿ ಠಾವಸಲ್ಲಿ ಮಾವ ಧರ್ಮ ತಮ್ಮ ಆಗಿ ಠಾವಸಲ್ಲಿ ಮಾ ಸಂಸ್ಕೃತಿ ತುಂಬ ಪಾಸ್ ಮಾಡ್తుంది ಮಾನಿಕರಾವ್ ಸಾರ್ ತಮ್ಮನೆ ಮೂಢವ ನಮಕ್ ಅಂತೀನಿ ಮಾಡಿ ಇವೇನು ಮೂಢವ ನಮಕ್ ಅಂತೀನಿ ಮಾಡಿ ಇವು ಕಾಯ್ದಂಗ ಅದು ಈ ಪ್ರಕೃತಿ ಪೂಜೆಗೆ ಸರ್ ಮಂತಾಟ ఇంక మాడు జోగి ఇంక విజా మొహతోకి ఇంతాడు విజా మొహతోకి నాಗ ಗಾಬು ರಾಕಿ ಇಂತಾడు ಗಾಬು ರಾಕಿತೆಗೆ ಬತ್ತೆ ನಾನು ಆತಾಡಾಕಿ ಪಾತಾಡಾಕಿ ಗಾಬು ರಾಕಿ
ಪಾತಾಡ ಹಾಕಿತೆ ತೇನ್ ಬೂಡ್ನ ಬೊಮ್ಮಿ ಗಾಬೂರ್ ಹಾಕೈತೆ ಇದು ಸೆಂಟರ್ ತ ಬೊಮ್ಮಿ ನಡುಮ್ ಆಕಾಶ ಹಾಕೈತೆ ಹೊರಡ ಆ ಬಾರಿ ಅದೇ ಸಾಡಿ ಭಾರಿ ಗಾಬೂರ್ ಹಾಕೈತೆ ರೀತಿ ನಡುಮ್ ದಿರ್ಮಂತ ಗಾಬೂರ್ ಹಾಕಿತ ಪೂಜೆಗೆ ಅನ್ನ ಹಿಂಗೆ ಪಿರುವಾಸಿರ್ಮಂತ ವಿದ್ಯಾಮಹಪ್ಪು ಬೊಮಿತ ಪೂಜಾ ಎನ್ನುವಕನೆ ತನ್ನ ಗಾಬೂರ್ ಹಾಕಿತ್ತು ಹಾಕಿ ಮತ್ತೆ ಇದಕ್ಕೆ ಪಾನಮಂತ ಇದನ್ನು ಮರಾಠ ಬದಲು ಇಂತ ಇದನ್ನು ಪೇಜಿ ಅಂತಾರೆ ಇಂಗ್ಲೀಷ್ನಲ್ಲಿ ಆನೆ ಇದನ್ನು ಸ್ವಲ್ಪ ಪಾನ್ ಅಂತಾರೆ ಇದು ಹಾಕಿ ಅಂತಾರೆ ಮಾ ಒರಿಜಿನಲ್ ಗೋಷ್ಠಿ ಕೋಯತ ಹಾಕಿ ತೇನ್ ಬೂಟ್ನ ಹಾಕಿ ఇచ్చిద్దుంది 18వ నంబర్ తేన్ ఆకి ఇది నడుం తీర్మంత కాబట్టి తేన్ గాబుర్ ఆకి నేను గాబుర్ ఆకిన నేను ಪಿರುವಾಸರಮಂತ నేను గాబుర్ ఆకితే పూజకి అన్న ఇంక दूसरों बतल इवेन ಮೂಡವ ನಮಕಲ್ ಕಿತ್ತೆ ಮತ್ತೆ ಮೂಡವ ನಮಕಲ್ ಕಾಯಮ್ಮ ಬದ್ಗಿರ್ ಕಾಯದ ಸುಡ್ತಿಕೆ ತಾಂಗೆಲ್ಲ ವಿಚಾರ ಕೀತಿಕೆ ಮೂಡವ ನಮಕಲ್ ಕಾಯ ಪ್ರಕೃತಿ ತ ಪೂಜಾ ಸೊ ತಾಮುಸೋನ್ పెన్నిత పూజ కీతారు పిరదోర్ రాజాల పెన్నే और बस कहते ये पोया पुनेम ने का आई ये जंगली को दीक्षात का आई ही के वात मास के अरे ಇದು समुद्र दूसरा जाति नुर बतल के तरीके के माल को बतान तंग अस्के पेने तो रोकड़ का दोस्ती रोक रोक हियर वाटन तो मराठ बतल के ಮೊದಲೇ फिर स्टार्ट आनते ने केने फिर द कालम स्टार्ट आनते ने केने मराठ पेने तो रोकड़ का दोस्ती रोन रोन येर तन मिस्टर सीगना येर तक मिस्टर बोट लाग किसु मला समुद्र रोक का आता पेजे वही आई चलते लवड़ी आई अगवोसी सुटी केसी इस साल तक मा शिवाड़गा और देवरी इस साल तक मा शिवाड़गा विल्लेगी पिरवायवा कम्मी गिरवायवा पंटन पंडलु येस बरकत वानलु माकोन पिरार नंजर अंटितु और पेने तो पूजी नहीं और दिस अंत पेने बतदु बच्चोड़ा गुत अदान पेन अदे साटे तान पेन इत्ते मा जाति ते पेने राइत्ते पेने पेने नेके नेके पेने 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 ये ताम बच्चे क्या लाने ये पोया पुण्य माई जंगल में दीक्षा आई ये समझे इवेन बच्चे क्या लाते बात बती बता लेते के कोने लोग वायवा समझी अवेन गलत इंते कोने मनांता एक गलत मानता है हनुमंतराव महाराज लिही की तो प्रार्थना ये समझी जब डॉक्यूमेंट जावा सेवा यस बरकत सेवल जंगबाई नेट बारी मा यस बरकत बेग छोड़ीता तोले तिने के मारवाकने मिस तेरसोने गटी इनके करने से ले ये तल परिस्थिति बार बात अचोटा को राजल रहा धन मार अदे लासने इवन बची क्या लासने ये मामा कोया पुण्य माई ये बावगिरा बे चोकोट ना गोष्टी गाने आणि हिन मेरी केसी माको वे वाले के पेन गड़ा मनता मामा पेरसा पेन तेत्ता तो पेरसा पेन मारता पेजे कुछ चुडूर से मीटिंग तो से बत पेनान बारी के वाल बतात लासे के वाल एक मक्ता मनता అంటే మరు విసారావు సాబు బోనతే पेन तक सोई पूछ की तो पेरसा पेन बतला दिन वाल की टावस पेरसा पेन बद्दा दिन वाल की टावस लेके बच्चों डा गुरमेंड बात है इनकी అంటే ఒక కట్టడమే పూసుకితో पेन पियने పూసుకితే पेरसा पेन इते बतला तेनगा चाहूर बारी तेनगा ಅದು कारवा बारी तेनगा गुंगुर ಅದು गुंगुर बारी घाघरा बारी सल्ले बारी ये जरे पूछ के ते के मागता असले तोल तल दो चरवाते रहते हाते अचरे जे हिन मोड बच्चा वेले बोल आसर बनता अद्दे मोदडल मराठी ता चर्चा इंग पेन पेरसा पेन तेस्तार पेरसा पेन दुन गुరించి వడకే మాకు బడికి మందు बड़के मारो जंग भाई ना तेस्तार जंग भाई ना इनके पूजा आता ये जो लोग सोने को 10 मिनट जंग भाई इते बतला ಇದು ಬಹಾನ್ ಮಂದನ ಬತಲ್ ಕರ್ ಈ ವೆಸ್ಟರ್ ವಾಂದಾಡ್ತೆ ಮಾವದು ಬಚ್ಚೆ ಮಾर ತಲೆ ಮಾವಡ ಚೋಟಕ್ ಮನೆಗೆ ಬೇಗ ಸೊತ್ತೆ ಸಂಜೆ ವಾತೆ की एक तुम सरप नहीं मावजात इन बोर एडते गिरा सारे सुटी किंदी పోదంతి ಈ ತಲ್ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಆ ಟೈಮ್ ನಾಗ ಇಚ್ಚರ ನೇಮ್ ನೇಕಿತೆ ಮತ್ತೆ नेडु वेहवा संजिन बदल आसर मंतते ಈ ಮೊತ್ತ ಮರಟು ಬಸ್ಟ್ ಆಸೆ ಮತ್ತೆ ಬಸ್ಟ್ ಆಸೆಕೊಂಡು ಈ ತಲ್ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಆಸರ್ నేను ಬೋರ್ ಐತೆ ನಾನು ಪ್ರಾಕ್ಟಿಕಲ್ గా ನೋಡ್ತನು ಬೋರ್ ಐತೆ ನೇಕಿತೆ ಮಂತೆ ಊರ್ ಡೆವಲಪ್ ಆಸರ್ ಮಂತೆ ಮಾ ಕಾರಂ ನೆಲಗೊಂದಿತ್ತರು ಸಮುದ್ರ ಗಡಿಯಲ್ಲಿ ಮಂತೆ नेडु गोडे धर्मते सामने ताक्षर मंते ಬೇಗ ಸತ್ಯಕ್ಕೆ ವಾದಿ ಎತ್ತುಗಂತೆ ಇಂಕೆ ನೆಲಗೊಂದಿ ಯಾತ खूब डेवलप आते रो गोडे धर्मते सामने ताकते के कंपल्सरी डेवलप आते माजी आते ಈಗ ತೋಡ್ಕೋರ್ ಮಂತೇರ್ ಮಾ ಊರ್ಕೊಂಡು ಭೂಮಿ ಮನಂತಾಯ್ ಭೂಮಿ ಸೆಲೆ ಬತ್ತಿ ಊರ್ ಬತ್ತಂಗ ಬೋಮಂತೇರ್ ಬತ್ತಿ ಊರ धर्मते ಊರ್ ताक्षर डेवलप आसर मन माकोनो मावा धर्म करे मायो आणि दुसरोना धर्म करे मायो बदे धर्म करे मासे बदल गाने तीसते त्याने लाजने मावा यो कोय पुण्य मिन वलगिरा बाई चोकोटना गादू
ಬದು ಮಾಕೊಂಡು ನಿಮಿತ್ ಪುಟ ಅಂತ ಅದು ನಿಮಿತ್ನಾಗ ಬೋಸ್ಕೊಂಡು ಬೋರು ಬಾತರು ತೆಕ್ಕೆಂಚಿಕನು ಹುಷಾರಾಸಿಕನು ಅದು ರೀತಿ ವಿಚಾರಿಸ್ತಾಕಂತ కాబట్టి ఈ సీత అవకాశమును మాకు సందర్భం చేసేవా